देख तो भगवान, जब भी ये घर में आथंव, न तो मोर घर के सास रहे, न तो मोर घर के ससुर रहे। देख ले, फिर पूजा के समय होगे हवे, अभी तक से कोई नहीं दिखत हे। चल, एक तो ना मोर तो जांवर जोड़ी भी हे, तेन संग म साथ भी नहीं दे। हे भगवान, अइसे का करम हे भगवान तेमा, जब भी मैं पूजा करथंव, जब भी मोर साथ म कोनो नहीं रहे। हे गणेश भगवान, हे लंबोदर भगवान, मोर तो ना बिनती ला सुन ले भगवान। बोल दे सरस्वती मैया की जय। गोदी मा दे दे दाई। गोदी मा दे दे मैया, छोटकन बलवा, नौ रंग चुनरी चढ़ावा, नौ रंग चुनरी चढ़ावा। गोदी मा दे दे मैया, झोली मा दे दे दाई, छोटकन बालक बाबू, नौ रंग चुनरी चढ़ावा, नौ रंग चुनरी चढ़ावा हो माँ। गोदी मा दे दे मैया, गोदी मा दे दे मैया, छोटकन बालक बाबू, नौ रंग चुनरी चढ़ावा हो, नौ रंग चुनरी चढ़ावा हो माँ। भवानी मोर नौ रंग चुनरी चढ़ावा हो माँ। मांगे चघावंव दाई फागुन रंग अउ गुलाल हो माँ। मांगे चघावंव दाई मांग के सिंदूरवा वो, फागुन रंग अउ गुलाल हो माँ। गोदी मा दे दे मैया, गोदी मा दे दे दाई, छोटकन बालक बाबू, नौ रंग चुनरी चढ़ावा हो, नौ रंग चुनरी चढ़ावा हो, नौ रंग चुनरी चढ़ावा हो माँ। बोल दे दुर्गा मैया की जय। जय हो। चल, मैं ह घर डहर जाओं, काबर मोर दाई अउ बाबू ह देखत होही कि मोर बेटा कहाँ आथे अउ कहाँ जाथे कहिके। कतका आनंद लगत हे हमर घर कि स्वयं गणेश भगवान विराजमान हे तइसे लगत हे। फेर हमर घर ह कइसे सुन्ना लगत हे ए संतोषी? हाँ, काय ए स्वामी? काय बूता करत हस वो? मैं ह पूजा करत हंव स्वामी। पूजा करत हस? हाँ। बहुत अच्छा काम करत हस संतोषी, पूजा करत हस त। बाकी मोर घर में आए 10 साल हो गिस संतोषी, तोला देखत रहेंव, तीन अगरबत्ती जला के पूजा ल करत रहेस। आज का बात हे कि चार ठन अगरबत्ती जला के पूजा करत हस? अइसे स्वामी, हाँ? जब ले मैं तोर घर आए हंव ना स्वामी, जब ले मैं चार ठन अगरबत्ती जलात हंव जी। मोर घर आए जब ले चार ठन अगरबत्ती जलावत हस? हाँ। ए संतोषी, काय? ए काखर काखर बर जलावत हस? तोला यकीन नइ हे जी? नइ हे, तभे तो कहत हंव। ले सुन त, एक ब्रह्मा, एक विष्णु, एक महेश के स्वामी, अउ एक अगरबत्ती हे ना तोर ही स्वामी। देख तो भगवान, मोर संतोषी ल अतका प्रेम, अतका मया करत होही कि नइ सोचे रहेंव कि मोर नाम से रोज एक अगरबत्ती जलाथे। पत्नी तो तोरे जइसे होना चाहिए संतोषी कि अपन पति बर एक अगरबत्ती जलाथे। बाकी 10 साल हो गिस संतोषी, तोला आए मस्त हंसती बदन में रहत रहेस। आज का बात हे कि एकदम उदास असन दिखत हे? देख तो स्वामी, आज ये गांव में मोर जौंझर के दो-दो, तीन-तीन झन लोग लइका वाले हो गे स्वामी। आज मोला आए तो तोर घर में 10 साल हो गे स्वामी। अइसे आज दुनिया के दाई ददा मन का कहिथे स्वामी, जेन मेर जाथंव तेन मेर देख तो आज फलाना के बहू के एक झन लोग लइका भी नइ हे। तब भी ये छाती में पत्थर लदक के मैं पानी ल लाथंव स्वामी। आज ये दुनिया में शकल दिखाए के काबिल भी नइ हंव स्वामी। सही बात ल कथस संतोषी, मोरो जहुरिया भाई मन ला देखथंव, मोरो आत्मा कथे भगवान एक झन महू ल दे देते, मैं खांध में बइठार के घुमातेंव फिरातेंव कि मोरो आत्मा कथे संतोषी, बाकी कोई बात नहीं, भगवान घर देर हे, अंधेर नहीं हे संतोषी। वो तो सही बात हे स्वामी, लेकिन जौंजर के लोग लइका ला कहाँ पाबे स्वामी? सही बात। आज जौंजर के लोग लइका सरेंगे स्वामी, आज भाई बहिनी के बतर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी। आज बुढ़ापा के लोग लइका सरेंगबे मोर राजा, लेकिन वो तो नाती के बतौर दिखथे स्वामी। सही बात हे संतोषी, बाकी वइसन तो हमन कर्म म कमाए नहीं हन, त हमन नहीं भोगबो त कोन भोगही? फेर अपन आप ला उदास नहीं रहना हे। हाँ स्वामी। देख, कइसे सुनता चलत हे हमर घर के सुनता। हमर घर के बहू बेटा जइसे सुनता, ए तीर तार में सुनता नहीं हे, अतका अपन सुनता चलत हवे। अउ हमर घर के बहू बेटा के सुनता देख के नहीं, ए पूरा तीर तार के चार ठन गांव के मन जलथे। त गौंटिया घर के बहू बेटा के सुनता कइसे चलत हे कहिके। हाँ, कर ले बड़ाई, कर ले बड़ाई। का बड़ाई करबे वो? ये कते डहर का बड़ाई करबे? ये कते डहर कूद रे बुलडोजर हरे। काबर नहीं करबो? अपन बहू बेटा के बड़ाई करत हन, कोई दूसर घर नहीं गएन बड़ाई करे ला। ले देख ले बहिनी, 15 साल हो गे ये बहू ला आए, एक ठन बाल के न बच्चा के, तेन ठगड़ी बड़ाई करत हे। अरे अपन बहू बेटा के बड़ाई करत हन वो, कोई दूसर घर नहीं गएन बड़ाई करे ला। अपन बहू बेटा के बड़ाई कर, चल हट, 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 साइड हो। अरे रे बुलडोजर। आओ रे डंफर। ले देख ले बहिनी, 1 घंटा हो गे मोला घर में आए, एक लोटा पानी के न कांजी के, का जानही ओ बांझ हवा, नहीं जाने, लइका लोग रहतिस त जानतिस। दाई, एक पानी, पाँव परत हँव दाई। हे, पाँव परत हँव दाई, पाँव परत हँव दाई। आशीर्वाद दे ल घलक नहीं आ साले कुबरी ला। चुप रह ते, बता दे हमें। ला, कौरा घुट रांधे हो। ला। काला दाई? पाला भूसा ला खाहूं। तोर नास होतिस रे बांझ। वइसन नहीं कहे दाई। त कइसे कथे दाई? हाँ ले बइठ दाई, मैं लावत ले जा ला। रमेश, कहाँ हस रे? ए रमेश! ए तो सास ला ना बेटी, कोटना म देबे, कोटना म बड़ा जन पेट के हवे बने, एक कोटना खाही त बने तोहर तोहर भरी पेट हे। ए रमेश! आ ना रे पियाही रे। दाई। काय बेटी? ते बइठ गे रहेस दाई? आई मैं बइठ गे रहेंव। भात ला अभीच पसारे दाई, गरम रहिस ना, हाँ। त थोड़ा जुड़वात रहेंव दाई पंखा म। ले बइठ, बइठ दाई। ले ला, ले ला। काबर चिल्लात रहे दाई? पाँव परत हँव दाई, पाँव परत। बने करत हस। पाँव परत हँव दाई। का होगे दाई? ते खा डरेस रे? ना दाई, तोर आए बिना एको दिन नहीं खाए हँव दाई, त आज कइसे खा लूहूँ वो? चल बइठ। हाँ दाई। चल बइठ। का साग हे बा? दाई, साग नहीं रहिस त दार बसला रांधे हँव, अतकी नक रहिस हे। साग नहीं रहिस हे दाई का। मार बखरी में जाते चेच भाजी लबालब टोर के रांधते, तोर जांगर चलही त। रमेश। हाँ, काय बाबू? का जती बर बइठे हो रे? हमन ह ना महतारी बेटा खाना खाए बर बइठे हन। महतारी बेटा धुन महतारी बेटी रे? महतारी बेटा का? हाँ। त मोर पर नहीं हे रे। तहूँ आ ना साइड में, मार जान दादा। हवे। ले तुनो झन तो सन बाप बेटा खा लेबो बेटा, हमन तभो बनही। है नहीं? हाँ। कहाँ हो गे आ जा रहा? ए रमेश! काय दाई, काय हो? ओला धर, ओला धर बेटा, चलो डहा। कहाँ जात हो रे, रखल ले? ए मेर बैलेंस नहीं बनत हे दादा, हमन ए डहर बैलेंस बनाल जात। अच्छा, बैलेंस बनाल जात हे। ए बेटा। काय दाई, काय हो? तोर ददा ल जानथस रे? ले कर ले बात। मोर ददा ल मैं कइसे नहीं जानहूँ दाई? अरे वइसन नहीं कहा बेटा। त कइसन कइसन दाई? ओ ठाकुर दैया म देथे नहीं बोकरा रे। हाँ, हाँ, डडिहारा बोकरा। डडिहारा बोकरा? हाँ, हाँ, हाँ। वही प्रकार के तोर ददा एक कोस ले महकथे बेटा। बदबू आथे। एकदम बस्साथे। सही बात। बस्साथे। मोला डडिहारा बोकरा बनाय हस। हाँ, डडिहारा बोकरा। ठाकुर दैया म पूछबे। पूछूं। तोर नास होतिस। ते मारबे बा? आप पियल छोड़ दे, दुनिया भर के नखरा लगात हवे। ठुस ठुस मारत दो कहा है। मारे ला सीखे नहीं है। ओ झर्रात भाजी झर्राय कर। ते मार मारे ये होथस कोन? अच्छा। आओ। अभी देखे कहाँ हस रे, स्टेफनी? काला रे डंफर। हाँ, अभी देखे कहाँ हस मोर मार ला। ते मारबे? मार खाबे। ते मारबे? अरे ते मारबे? हाँ। हाँ, ले मार, ले मार, ले मार। एमे निहर। ए मेरन बइठ। हाँ, ओतके। कइसे हो? बने लगी? पिराथे वो। पिराथे वो। पिराथे। खाय पिये ल छोड़ दे, दुनिया भर के रंग रंग गोठियाथे मेरा। ते नी खाहस वो? काला खाबे वो? नी खाय डोकरा। नहीं खाहूँ। खाबे वो? त कइसे नहीं खाहूँ? चल, ए मेर आजा डोकरा। कइसे हो? बइठ। ए डोकरा। ओए। ते मोला खवाबे। हाँ। मैं तोला खवाहूँ। काऊ? गोई मार। ए डोकरा। ओ पतरी के भात ला दे। अइसे। ए ले। एती, ए जगह बने बइठ पलथिया के। आ कर। कुकरी चिया बने हे तो कहा कुकरी चिया। अंदाई देखे ला धुन देखवाए ला ना वो। बीच बीच के खात हे, कभू जाने नहीं हे। अइसने कोनो खवाथे वो? त मोर म कइसे अमाथे वो? तोर में मैं नेत के डारथों त अमाथे रे। ले, ए मोर म नेत के डारत हे। चल हट ओ डहर, साइड हो। एला बाहर के आबे में बता। ए संतोषी, चल एला साफ कर। ओ दाई। एला साफ कर। दाई। काय बेटी? बाहरी ल कोन लेगे हमर घर के चोरा के दाई? इहाँ बाहरी चोट्टी घलो हे वो। हाँ दाई। अउ ते खाए हस बेटी? नइ खाए हों दाई। नइ खाए हस वो? नहीं। ए खाही नहीं बंगोड़ हवा। ए बिना खाए रही। गड़ागड़ उतारते साठ खाथे दाई। नइ खाए हों दाई, नइ खाए हों दाई। ए संतोषी। काय दाई? चल खेत डहर रेंग। तुरंत तत्काल खेत डहर जा। अउ एक मांग करगा खने ल बचे तेल खन के आबे। दाई। काय ए? मैं एके झन कइसे जाहूँ दाई? त काखर सन जाबे? तोर बेटा सन दाई। ले देख, मोर बेटा सन रेंगत रेंगत बहिनी, आज 15 साल हो गे, एक ठन बाल के बच्चा के बंगोड़ ह, तेला मोर बेटा सन भेजहूँ? नहीं जाए मोर बेटा, चल जा। चल जा खेत डहर रेंग। देख तो भगवान, आज भी देख ले मैं घर म खाना भी नहीं खा रहे हों, अउ देख ले मोला काम बुता तियार दिस, का होही भगवान, अइसे भी मोर तो करम भी में फूटा हे, मैं नहीं जाहूँ खेत तक, कोन ह जाही, चल जावा मैं ह। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा हो गे सुन्ना गा, पाना के किनारा, डारा हो गे सुन्ना गा, पाना के किनारा। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां म जी। डारा ल टूटे के पाना गिरी, देखा हो भुइयां। ए दे दई, चल खेत में आगे हवों, मैं ना हमर डोली मन के करगा ला छांटंव मैं ह। जतन करव भुइयां के, सही जतन करव रे। जतन करव धरती के, सही जतन करव रे। जतन करव भुइयां के, सही जतन करव रे। जतन करव भुइयां के, सही जतन करव रे। मोर जतन करव रे। ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संगवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे हो। देख ले संगवारी हो, अरे कोनो मेर ले घूम के आबे घर मा, घर बिल्कुल सुन्ना रथे। अब मैं अपन बहू के आदत ल जानथंव। बहू ह जइसे कि घर के काम होइस, वइसे अपन खेती बारी के काम में निकल जथे। चल जांव महूं ह बहू डहर। अरे बहू कहूं करगा खनत होही, ओखर संग महूं करगा खनन लगहूं। चल जांव। बाबू? देख तो बेटी, घर के काम ला तुहिच ला करे लगथे, अउ हमर खेती बाड़ी के काम ला तुहिच ला करे लगथे बेटी। देख तो बाबू, ओखरे बर तो मैं तोर घर में बहू बन के आए हंव बाबू, खेती खार ला कमाहूं कहिके। वहां तक तो ठीक हे बेटी। हाँ बाबू। कम से कम खेत में आए हस, एक लोटा पानी ला धर के आ जाते बेटी। देख तो बाबू, मैं ह ना लकर धकर में पानी ला घला भुला गे रहेंव बाबू। मैं लाहूं बेटी पानी ला, ए ले पानी ला पी ले, अउ चल जाबो घर डहर, आन दिन ए काम ला कर लेबो। देख तो बाबू। हाँ। तैं पानी ला ला देस नहीं? हाँ बेटी। हाँ, मैं बना बाद में सुरता के पी लूं बाबू, तैं ह तुरंत जा घर। ले ना बेटी, आन दिन आके कल खन लेबो हमन। नहीं ना बाबू, मोर रहत ले सियान आदमी काबर खेत में आ गे हव? अब मैं देखेंव डब्बा घरे माढ़े, त मैं जानेंव कि डब्बा नी ले गे हव, अइसे कि घर हाँ बाबू। ले ठीक हे, जल्दी कन आ जाबे फिर। हाँ बाबू, मैं जल्दी कन आ जाहूं। ले, 1 घंटा ले 2 घंटा होगे बहिनी। ओ खेतेच म एक मांग ला निंदत होही बा। आही तहन ला टेतानिस होही घर म। ओला सुताए सुताए, बइठारे बइठारे खवाहूं। तेखर ले का बूता जोंगवा? ओखर आत ले का बूता ला सोचंव? तेखर ले एक काम करथंव बहिनी, मोर मुड़ पिरात हे कहिके रोवंव वो। गोईमान आही तहन ले तेल सोंटवाहूं, मुड़ी ल ठोकवाहूं। गोईमान, मैं हिच मेर बइठ के रोवंव वो। मैं का करि के का करि डारेंव डोकरा वो। मैं अइसन दुख ला नइ जाने रेहेंव डोकरा वो। दाई। काय बेटी? काबर रोत हस दाई? मोर मुड़ ह ना बेटी। हाँ दाई। एकदम पिरात हे बेटी। पिरात हे दाई। तिही मेर बइठे रह दाई, मैं तुरंत ना डॉक्टर बुला के लात हंव दाई। ए बेटी। काय दाई? ए डॉक्टर अउ गोली दवाई म नइ माड़े बेटी। कामा माड़ही दाई? मोर मुड़ी ल एक कन चपक देते बेटी। तहन माड़ जाही दाई? हाँ बेटी, माड़ जाही वो। हाँ, ले चपकत हंव दाई। हाँ बेटी। हे दाई, हे दादा, हे दाई, हे दादा, रख दे, बंगली, बांग, बंगाल। अइसने चपकबे रे, नास होतिस। वो 10 किलो वाले घड़ा लान तो दाई, एखर मुड़ी म कचारन दे, पक ले कोहड़ा बरोबर फूटही। तोला का पिराही वो? तोला का जनाही वो? हमर पिरात हे, हमर जनात हे। तोर ह पिरात हे, तोर ह जनात हे, त बेंदरी बरोबर नइ कूदते, पुच पुच कूदत हस बेंदरी बरोबर। ले, मोला बेंदरी बना हे। एकदम पिरात हे डोकरा। बने पिरात हे। ए डोकरा। का हो? डोकरा वो। का होगे? गोली ला देते कथों डोकरा। तोर बर? हाँ डोकरा। हाँ? हाँ, तोर बर जात हों, गइहा लक्ष्मी खदान ले लाहूं गोली। सही डोकरा। हाँ, एंडोसल्फान लाहूं, खाबे पट ले मरबे। चल हट डोकरा। ते बिल्कुल साइड रह। साइड हे ना। मोर आँखी के नजर में मत आते, बता दे। अरे साइड हे पोतना। कहाँ रे हर घर लिपनी? अउ का बूता जोंगा वो? अइसन में नइ नेतिस। तेखर ले खेत डहर भेजंव वो। ओला पक्का खेत डहर भेजहूं, ए दारी बिना नींदे आही। ओ बंगड़ी खर नइ हे वो। नींदे बर तो भेजे बर भेजहूं वो। एला कतको भेजहूं तभो ये नी कमा सके, जुड़जुड़ही का कमाही? रेंगथे तइसे माछी ह नी मरे दाई। तेला मैं बूता जोंग के का करहूं वो? तेखर ले मैं एक ठन बात सोचे हंव वो। रमेश ला बलांव अउ कोनो मेर ले अलवा जलवा कानी खोरी खोज के ला लेतिस कथों दाई। ए रमेश! रमेश! काय दाई, काय हो? कहाँ गे रहे ते हरे? मैं तोर आगूच में खड़े हंव दाई। मोर आगूच में खड़े हस रे? दाऊ। सुनत हस रमेश? काय दाई? एक ठन मोरो मन म लालसा हे बेटा। का बात हे दाई? हमर बस्ती म मोर ले पाछू आय हे तेन दीदी बहिनी मन ला देखथों बेटा। हाँ। सुग्घर गली म गोड़ ला लमा के नाती नतरा ला खेलात बइठे रथे बेटा। सही बात हे दाई। मोरो मन ह ना देखथों त एकदम कलपथे। काश कहूँ मोरो घर में एक ठन नाती नतरा रतिस बेटा। हाँ दाई। त महूँ उही ल धर के हलात झुलात सही बात हे दाई, काबर आशा नी लगही, लगथे सब अपन अपन नाती मन ला धर के बइठे हे, त तोरो आशा लगही दाई। हाँ बेटा। त तोर का विचार हे दाई? सुनत हस संतोष, ए, रमेश। हाँ दाई। ए बहू ला आय हमर घर में 15 साल होगे बेटा। होगे दाई। एला बाल बच्चा नइ दे रमेश। कइसे बताथस दाई, काबर नइ दिही? दिही वो, दिही। अई नइ दे रे, कब दिही रे? नइ दे ओला। दिही दाई, सियान आदमी वइसन नइ कहय दाई, दिही। सुनत हस रमेश? ओए। हमरे असन सियान मन का केहे बतावँव बेटा? का केहे दाई? भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। अई भागत भठलिया के टंगड़ी ल टोर। कानी खोरी ल बना ले बेटा, फेर अइसन बांदरी छोड़। एक नंबर हाना जाने दाई, पहिली के सियान मन हाना जाने। एला नइ दे बेटा। सही दाई? सुनत हस रमेश? हव दाई। तोर बड़े दाई रायपुर ले मोला फोन लगाय रिहिस बेटा। काबर लगाय रिहिस दाई, काबर ओ? तोर नाती नतरा नइ आय वो, तैं ह बेटा ला भेज, मैं ओखर बर बहू खोज के रखे हों कहिके। सही दाई। तैं तत्काल जा रायपुर बेटा। सुनत हस दाई? काय ए? तोर बात ला कोनो कोती नइ काटेंव, त आज तोर बात ला कइसे काटहूं दाई? हाँ बेटा, तैं मोर बेटा हस रे, तैं कइसे मोर बात ला काटबे? सही बात हे दाई। ए रमेश। ओए। तैं तुरंत तत्काल जा बेटा। बिल्कुल जाहूं दाई। तैं ओ बहू ला एकदम छांटनी मार के लाबे बेटा। त अइसने थोड़े जाहूं दाई, बिल्कुल पइसा उसा लगही न। मैं तोला पइसा देहूं रे। हाँ। तैं ओ बहू के हाँ। अगल ला देखबे बेटा, बगल ला देखबे, आगू ल देखबे, पाछू ल देखबे, ऊपर ला देखबे अउ नीचे ल देखबे बेटा। हाँ दाई। छांटनी मार के बहू लाबे। बिल्कुल छांटनी मार के लाहूं ओ। मैं तोला पइसा देथों रे। हाँ दाई। पइसा के कमी नइ हे डोकरी करा, पइसा के फैक्ट्री हे रे। हाँ दाई। तैं चिंता झन कर। लानत हों बेटा, तिजौरी ल हेरत हों रे। ला दाई, ला, ला। ए ले बेटा, जल्दी आबे बेटा। बिल्कुल, तैं हा दुवारी म लोटा म पानी धर के खड़े रहिबे दाई। मैं बिल्कुल लोटा म पानी धर के खड़े हूँ तोर बेटा। बेटा हा जात हे तेन हा धर के लाही वो। तैं जेन गोड़ म जात हस, हाँ। उही गोड़ म आबे बेटा। बिल्कुल दाई। चल आ बेटा। हाँ दाई। तभो ले 15 साल हो गे मोर संतोषी ला एक शब्द मोर पूछे के धर्म बनथे। काबर ओला बिना पूछे जाहूं त ये काम नइ बने। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? अब देखत देखत इंतजार करत करत मैं अतका दिन ल सामान ल निकाल देंव संतोषी। अब मोर मन में एक ठो विचार आवत हे कि तोर ओ बहिनी ला लेतेंव का? का होही स्वामी, ओखर बर ना मैं इनकार नइ करंव स्वामी। आज ओला ला लेबे ना, ओखर पीछू में भगवान हा महू ला दिही। हाँ, वही बात हे लेकिन संतोषी। जा स्वामी, लेकिन ना, ये संतोषी के याददाश्त ला मत भुलाबे स्वामी। नइ भुलांव संतोषी। अइसे? हाँ। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तू। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला गा। परत हंव तोर पइया, परत हंव तोर पइया, ए मोर सइया गा। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला। इंदरी जुड़ावे नहीं, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो, देखे बिना तोला वो। चल, पहुंच गेंव मैं रायपुर राजधानी स्टेशन में। कतका भीड़ हे, कतका भीड़ हे, काबर मैं तो कभू आए नइ हों। अउ बड़े दाई के घर ला देखे घलो नइ हों। कोन ला पता लगांव, कोन ला पूछंव? चल, एदे किराना दुकान दिखत हे, एदे मेर होटल के दुकान दिखत हे, उही डहर जाके पता लगाना चाहिए। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मिस काल वो। कभू के मन परही, त आबे मोरे रानी दारा गाँव। कभू के मन परही, त आबे मोरे गाँव झाल वो। आही मोर सुरता ये मोर जान, आही मोर सुरता ये मोर जान, त मार देबे मोला मिस काल वो। आबे मोरे गाँव झालू। मांगे बर आबे रानी डहर गाँव। मांगे बर आबे रानी डहर गाँव। मांगे बर आबे रानी डहर गाँव। का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, का पान खवा दे हे रे, का भांग खवा दे हे ना, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, मोला अपन मया के रायपुर वाली मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे, का पान खवा दे हे रे, मखना खवा दे हे रे। ए पान नोहे ददा, ए जानलेवा पान ए। फेर कइसे मोर मन ह ए डहर जाए बर नी होवत हे, ठेला डहर जाए बर कइसे होवत हे? लगथे दार में काला, बरी म मसाला, खा ले गपागप तोर खेल हे निराला कथे। हाँ, मोर दाई के बात सुरता आगे भांचा। अगल ला देख लेबे, बगल ला देख लेबे, ऊपर ला देख लेबे, नीचे ला देख लेबे, बेटा, सांट निमार के लाबे। त अइसने असन नी लेगहूँ, अलवा जलवा ल काबर लेगहूँ जी। आयो। हाँ, क्या है? अउ तोर बिहाव होगे हो? किसकी, मेरी? हाँ, हाँ। हाँ, मेरी तो शादी हो गई है। भई गे, त मोर बर्बादी होगे। शादी होगे, मतलब, उहू ल पूछ लेथन, ओकर घर के गोसइया कहाँ हे जी? आई वो? हाँ। तोर वो कहाँ हे? कौन? तोर घर के गोसइया। कौन, मेरे पति? हाँ, हाँ, तोर पति। मेरी तो तलाकनामा हो गई है। का होगे? तलाकनामा हो गई है। हाँ, त मोला तलाके वाले चाही। एक काम कर। हाँ। कहाँ ठेला म अकेला रबे, ओखर ले मोर घर मोर बाई बन के जाबे का। किसके साथ? आपके साथ? हाँ, हाँ। मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ, लेकिन एक बात बताइए कि आपके घर में कौन कौन लोग रहते हैं? बिल्कुल, बिल्कुल। दाई रथे, बाबू रथे, अउ मैं रथों। अउ बाई हे कहूँ ते बाई कहाँ जाही? नी बता। सुनत हस? हाँ। हमन तीन परिवार रथन। कौन कौन? दाई हे, बाबू हे अउ मैं हूँ। बस तीन ही परिवार? हाँ। तो फिर ठीक है, चलिए, मैं आपके साथ जाने के लिए तैयार हूँ। तैयार हस? हाँ। त अभी चल। क्या ऐसी बात है? हाँ। तो फिर ठीक है, चलिए। जिंदगी एक सफर है सुहाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ला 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 ला, ओ do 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 do, ओ ला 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 ला, ओ do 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 do, ला रे ला ला ला। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ये दे आई, इही हमर घर ए। ये दाई, नइ हस का वो? ये दाई। देख तो भगवान, ए घर म मैं बइठे हों, साथ साथ देख मैं भी हूँ। देख ले, आज तोला तो एक हफ्ता नइ होहे बाई लाए बर। देख अपन दाई ला चिल्लात हे। आज मैं तोला कहि के भेजे रहेंव, देख तो स्वामी, आज ये संतोषी ला मत भुलाबे अइसे कहिके। देख ले, एक पल म ये संतोषी ला भुला गे भी। लेकिन कोई बात नहीं है, मैं बड़े भी ए घर के बहू होथंव। आज ना मोरो फर्ज बनथे एक लोटा पानी दे के। चल मैं पानी ला धर के जावंव मैं हा। ए संतोषी! का ए दाई? कहाँ जात हस वो? ए तोर बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हंव दाई। ले देखे, बेटा आगे त एक लोटा पानी ला धर के जात हे। बहू के बेटा के संग में का आथे, का जाथे? अगर कहूँ ए बांझ ह जाही, एकर छांव परही त उहू बांझ नी हो जाही बा। दे लोटा के पानी ले डहर। काबर दाई? काबर दाई, काबर दाई? चल हट ओ डहर जा। ए रमेश। हाँ, काय दाई, काय हो? काहे रे? पाँव परत हों दाई। बने करत हस। लानेस रे? त कइसे तोर बेटा दूच्छा नइ आय दाई? कहाँ हे त रे? लाए हों, लाए हों। त कहाँ हे? त गली पार दुवारी म खड़े हे। त गली म काबर खड़ा कर दे हस रे? काबर दाई? अई कुकुर बिलाई नी चाट दिही बेटा? अई हाय, कुकुर बिलाई जुठारही वो, नवन नेवरनिन आथे दाई। हाँ। दुवारी म खड़ा होथे। ते पानी धर के जा लोटा में, पानी ल देबे, गोड़ ला धोही तब भीतरी कोती आही वो। सही रे? हाँ दाई। मैं जाहूँ बेटा। जा दाई। ए ले बेटी पानी। लो पकड़ो इसे। ए का ए बेटी? ये बैग है। ए बाजथे वा? ये बजने वाली नहीं है, रखने वाली है। रखने वाले वा? हाँ। ए ले। इसे यहाँ नहीं, अंदर रखिए। भीतरी में? हाँ। भीतराबो। काबर नहीं भीतराबो? मार जा। गोईमान गजब सुघर हे वो। एकदम बढ़िया हे वो। ओकर नाम नहीं पूछूं। पूछूं। ए बेटी, ए बेटी। हाँ, क्या है? तोर का नाम हे बेटी? किसकी, मेरी? हाँ? मेरी तो खुशबू नाम है। खुशबू नाम हे वा? हाँ। तभे कथों दाई, काय ममहाथे, काय ममहाथे कहिके। नाम ह ममहाथे। अउ वो दोकही बस्साथे। काहक सुघर चुक्क ले बहू पाएंव वो गोईमान। बिल्कुल लंबा बहू। लंबा बहू, लंबा लइका। बिल्कुल मोर इशारा ल जान ले। ए, ए। ए दाई। काय बेटा? ओ ए, ए ल मत भुला, एक ठन बड़े जन बात हे। काय बात हे रे? मैं जेन कहत हों तेन बात ला सुन, ध्यान से सुन पाए। हाँ। ओला ए कहिके लाने हों कि अउ घर में बाई ही नहीं हे कि मैं लाए हों दाई। नहीं बताए हे? नहीं बताए हों। त ते काबर डर्राथस रे? ए डोकरी के रहत ले तोला कोई चिंता नहीं हे बेटा। जा बोल दे। बोल दों दाई। बिंदास बता दे। बिल्कुल बिंदास बोलत हों। बिंदास बता। ए खुशबू। हाँ, क्या है? तोला एक ठन बात बताए बर भुला गे रहेंव। कौन सी बात? अउ घर में बाई हे कि तोला नहीं बताए रहेंव। क्या आपकी एक और पत्नी है? हाँ। तो फिर मुझे इस घर में किस लिए लाए हो? तोला एखर सेती लाए हों, बाल गोपाल बर लाए हों। बाल गोपाल, बाल गोपाल देना न देना, ये तो ऊपर वाले की मर्जी है। वो तो ऊपर वाले के मर्जी बा कि मोर मर्जी से ना मैं हा तोला लाए हों। ए वो, ऊपरे वाले काय करही? ऊपरे वाले काय करही? सिर्फ साधन चाही। हैं? तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर में आ ही गई हूँ ना, तो रह लेती हूँ। हाँ। ए बेटी, कहाँ भागथस वो? हाँ, क्या है? ए बेटी। हाँ, क्या है? तोर नाम ह त गजब सुघर हे, तोर काम घलो गजब सुघर हे रही बेटी। ते जा घर डहर भीतरी में रबे। अउ ए बता। हाँ, क्या है? हमर घर रमेश ह तोला काय काय बताइसे बा? मुझे? हाँ? मुझे तो इस घर की हर चीज बताई। तब हो का काय बताइसे? इस घर में आप रहते हो, हाँ। आपके पति रहता है, हाँ। और आपकी बेटा और आपकी एक सुंदर सी बहू भी। ओ बहू नो हे बेटी। तो फिर कौन है? ओ बहू नो हे, ओ ह ना हमर घर के गोबर कचरा करइया नौकरानी हे बेटी। ते ओखर तीर म मत जाबे, बतात हूँ। किस लिए? ओखर हाथ बस्साथे बेटी, महकथे वो। तो फिर चलिए ठीक है, मैं उसके पास भी नहीं जाऊंगी। मत जाबे बेटी, घर डहर चल। ए संतोषी। ए दाई। का ए दाई, का ए दाई? रात अउ दिन कोटना कोटना खावत हे अउ तन्याक सो हे। ए संतोषी। का ए दाई? अउ खेत निंदाइस वा? हाँ दाई। निंदा गे वा? निंदा गे दाई। ले देखे, निंदा गे दाई कहा। मैं अभी घूम के आएंव बहिनी। एक कमांग अउ बचे हे, निंदा गे दाई कहत हे। चल जा खेत डहर निंदबे। हाँ दाई। हाँ ले जा। मैं एक ठन बात कहत हँव दाई। काय बात हे? जब भी मैं कोई मेर ले आथस दाई, त खाए हस कहिके नहीं पूछस दाई। जब भी आथस, जब भी काम बुता कर, काम बुता कर कहिके किथस दाई। ते नी खाबे वो, ए नी खाही हो सकथे वो। गपा गप ताते तात झेल लेथे, त हमला देथे। चल रेंग खेत डहर जा। हाँ, मैं जात हँव दाई। चल जा। संगी के मया जुलुम होगे रे, मोरे भगवान, खेत में तो आ गे हंव, चल मेंह ना एक करगा छांटे बर बाचे रहिस एक मांग, तेन ला छांटंव मेंह, काबर कि नइ छांटहूं त फेर मोर सास आही त फेर मोला गुस्साही। चल इही मेर मेंह छांटंव मेंह। देख ले संगवारी हो, अरे जब भी कोनो मेर ले घूम के आबे घर में, घर में कोनो नइ रहय, ना तो डोकरी रहय, ना तो बेटा रहय घर में। अउ बहू ल जानथव, बहू ल बिल्कुल कहीं ना कहीं काम जोखे होही डोकरी ह। तेकर ले चल खेत डहर जाके देखंव। अरे खेत में फेर कहूं भेज दे होही करगा खने बर। चल जांव मैं ह। मोर खेती खार किंजर के आबे मन भौंरा रे। मोर खेती खार रुम झुम मन भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। संतोषी। काय हे बाबू? काय करथस बेटी? मेहा बाबू? हाँ। हमर ए कोठार के ना आमा फरे रहिस तेन ला खात रहेंव बाबू। आमा फरे तेन ला खात हाँ, ये अमली फरे रहिस तेन ला खात रहेंव। ए संतोषी। काय हे बाबू? तोला का का खाए के मन लगथे बेटी? मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे बाबू। अम्मट अम्मट खाए के मन लगथे बेटी? हाँ। अरे दादा रे, ओहो! काबर हाथ रे? काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत हे। ए संतोषी। काय बाबू? अउ तोला का खाए के मन लगथे बेटी? मोला ना दूध दही खाए के मन लगथे बाबू। दूध दही खाए के मन लगथे? का पाए के बेटी? मोला अइसे बाबू? हाँ। मोला ना 3 महीना होगे बाबू, मोला अम्मट अम्मट खाए के मन लगथे। तोला 3 महीना होगे हे? हाँ बाबू। अरे दादा रे, ओहो! काबर नाचथे तोर बाबा रोगहा? किच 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 करत फालतू हा। ए बात ला ना, ए बात ला डोकरी ल नी बतांव संगवारी हो। हाँ, डोकरी ल तो बताबे नी करंव मैं। ए संतोषी। हाँ बाबू। चल बेटी, घर डहर जाबो। अइसे बाबू? हाँ। ले का होही, चल जाबो बाबू। ले चल जाबो। हाँ चल। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई चटियाला। चटियाला पानी मारी तरी सती चोलाई। चटियाला पानी मारी तरी सती चोलाई। हाय रे, हाय रे डुमरी कोलाई कोलाई चटियाला। चटियाला पानी मारी तरी सती चोलाई। चटियाला पानी मारी तरी सती चोलाई। ए संतोषी। हाँ बाबू। घर में रह रह खाना बना के रखबे, अब मैं कनिक ना बस्ती डहर ले घूम के आवत हवं। ले का होही बाबू? हाँ। हाँ। देख ले, मैं एक साल के बाद में अपन समधी महाराज घर आत हों, तभो कपाट लगे हे। समधी महाराज घर में हस जी? ए समधी महाराज, कोई नहीं का घर में? बेटी संतोषी, देख संतोषी तो, वो। बड़ दिन म मोर बाबू कस आवाज लगत हे, मैं बाहर पार जाके देखंव मैं हा। ए लइका, संतोषी ल देखे हस का, मोर लइका ला? ए बाबू। अरे। ए ले पानी, पाँव परत हंव बाबू। ओ, खुशी रहा बेटा, कतना बेर होगे तुंहर दुआरी मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव, मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव, मैं का करी डरेंव बाबू, मैं का करी डरेंव। संतोषी। का हे बाबू? काबर रोथस बेटा? मैं अपन दुख ला काला बताहूँ बाबू, अगर दुख ला बताहूँ ना बाबू, हाँ बेटा। ए दे लोटा के पानी ला दे हों, तेला गोड़ नहीं धोबे बाबू, तुरंत चल देबे बाबू। संतोषी। का हे बाबू? आज ए घर म तोला 10 साल हो गे आए, अउ दुख के बात ल कहिथस बेटी। हाँ बाबू। आज 10 साल म तोला दुख नहीं परिस संतोषी। आज मैं 1 साल ले तोला देखे बिगर मोर आँखी तरस गे रिहिसे। आज 10 साल के बाद ए घर म हाँ बाबू। न कोई फोन लगाओ, न आओ न जाओ मोर घर म। पता हे? हाँ बाबू। संतोषी बेटा। काय बाबू? तोर सास नहीं दिखे, ना हमर दमाद नहीं दिखे। हाँ बाबू। ना हमर समधी महाराज घला नहीं दिखे बेटी। संतोषी। बाबू, अइसन नाव मत ले बाबू। अरे, जब ए धरती में तैं ह जनम लेके आयस, त पंडित महाराज ह तोर नाम ला संतोषी रखिस, बड़ा सुग्घर नाव रखिस। हाँ। आज उही नाव ला ए अभागा बाप लेवत आत हे, अउ उही नाव ला तोर संग संगवारी मन घला लेथे बेटी। हाँ बाबू। अउ आज जब मैं ह तोला संतोषी नाव लेके पुकारत हों, तैं कहिथस, "अइसन नाव ला झन ले बाबू" कहिके। हाँ बाबू, मत ले बाबू। त मैं का नाव लेके पुकारों बेटा तोला? अइसे बाबू, मोर सास मन ना मोर दूसर नाम रखे हे बाबू। अइसे? हाँ बाबू। त तोर का नाव रखे हे बेटा? मैं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। आज ले ना उही नाव लेके महूँ तोला पुकारहूँ। संतोषी नहीं कहूँ। जेने तोर सास अउ जेने तोर ससुर मन कहत होही, हाँ बाबू। उही नाव लेके महूँ पुकारहूँ। अइसे बाबू। बता तो बेटा, तोला का नाम से पुकारथे? अगर वो नाम ला बताहूँ तोर हिरदय ले लिही बाबू। अरे, ये में हिरदय के का बात हे? जब महतारी समान तोर सास ह वो नाव लेके पुकारत होही, जिंदगी भर साथ निभाने वाला तोर जीवन साथी ह वो नाव लेके पुकारत होही, आज बाप से बढ़ के तोर ससुर ह वो नाव लेके पुकारत होही। मैं तो अपन गांव, अपन छोटे घर में रहने वाला, का वो नाव ला ले बर इनकार करहूं? आज ले मैं वो प्यारा नाव ला लेके पुकारहूं। मैं सुनना चाहत हूँ बेटा। अइसे बाबू। तोर कतका सुघर नाव रखे हे वो। ले सुन बाबू, मोला मोर सास मन मोला पूरा नहीं, अइसे नहीं हो सके संतोषी, अइसे नहीं हो सके। ये तैं का नाव बताथस बेटा? जेन माँ बाप 9 महीना ले अपन ओदरा म बोहे रहिथे, जेन लइका ला जाने न पहिचाने रिश्ता में जोड़ के ओला दूसर के हाथ लगा देथे, तैं कहिथस मोला बांझ कहिथे, कहिथस। मोर करा ओतका क्षमता नहीं बेटी, जेन ए नाव ला मैं नहीं ले सकंव। अउ तो का ए धरती में जनम ले कोनो महतारी ह, कोनो बाप ह ओ नाव लेके नहीं पुकार सके अपन बेटी ला, कोई बांझ नहीं कहि सके बेटा। हाँ बाबू, मोला तो तरिया लगे ना नंदिया लगे बाबू, हर हमेशा बाबू बांझ बांझ कहिके चिल्लाथे बाबू। आज लकड़ी कठवा के होतिस बाबू, ए आज तुरंत जर बर के राख हो जातिस बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी। हाँ बाबू। का होइस? आज तोर गोद में एक झन लइका नहीं हे, तेखर कारण आज तोला हाँ बाबू। कुआं बउली नदिया नारा में आज तोला बांझ अउ रखी कहिके तोर सास ह जगह जगह ताना बोली ठोसरा देवत हे ना, तभो तोला सुने लगही। 10 साल तो का, पूरा जनम जनम तक सुने लगही। एक बात बताऊं बेटा? का बात हे बाबू? ये घर काखर हे? मोर ए बाबू। जिंदगी भर ये घर ह तोर ए। हाँ बाबू। ये घर ले तैं ह मरे निकल गे, पर मोर दुआरी में कहूँ भाग के झन आबे। अइसे बाबू? हाँ, आज तैं कहि देस बाबू, बाप के वचन ल निभाए बर तैयार हंव बाबू। लेकिन एक बात बताऊं बेटा, मैं तोला लेगे ला, 2-4 दिन बर मैं लेगहूं अपन घर। का होही? ओकर बाद में पहुंचाए ला आ जाहूं। हाँ बाबू। हमर समधी महाराज नहीं, तोर सास कहाँ बोला? ओह ना दुकान गे हे बाबू, आतेच होही हमर ससुर ह। मैं ह ओखर करा चर्चा करहूं तोर बारे में, फिर 2-4 दिन बर लेग जाहूं बेटा। का होही बाबू? चल संगवारी, अरे बहू ला बता रहे मैं खाना बना के रखबे अइसे कहिके, खाना बना डरे होही, अउ देखत होही, चल जांव मैं घर डहर। अरे जोहार ले समधी महाराज, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। मैं तोरे इंतजार करत रहे। कतेक बेर के पहुंचे हो भाई? ऐसे तैसे आधा घंटा हो गया। अउ सब बढ़िया? सब बढ़िया। बहुत दिन के बाद आए समधी महाराज। हाँ, खेती खार के मारे टाइम नहीं मिलत। अरे कैसे करबे, अभी उस समय छे वैसने। तुमन काबर नाराज हो भाई, मोर घर आ जाओ। हमन काबर नाराज होबो समधी महाराज? न दमाद लइका घला नहीं जाए मोर घर। अभी कैसे करबे, अभी सब खेती बाड़ी काम चलत हवे, निंदई कोड़ई। समधी जी, ओए। आपसे निवेदन है हाथ जोड़ के। अरे का चीज बर हाथ जोड़थो भाई, हाथ जोड़े के जरूरत नहीं है। मैं अपन बेटी ल 2-4 दिन बर लेगहूं कहिके आए हूँ। अच्छा, संतोषी बेटी ला? बस। वो तो बेटी कहा चाहे बेटा, मोर संतोषी तो है। वो तो एके झन हवे समधी महाराज, लेकिन एक ठन बात हे समधी महाराज, तैं लेगहूं अइसे कहिके बात ला बोल देस मोर करन। मैं एक एक चीज में तोर से 10 अंगरी के बिनय करत हवं समधी महाराज। तैं आज लेगहूं कहत हस, मोर घर में जादा नहीं, दुए तीन दिन के काम हवे, दू तीन दिन में मोर घर के काम ह करगस पूरा छटा जही। ओखर बाद चौथइया दिन में तैं अपन बेटी भर ला का, तोर बेटी के साथ में तोर दमांद ला मैं भेजहूं समधी महाराज। आज नहीं भेजत हे कि नाराज भर मत होबे समधी महाराज। नहीं, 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 एमे नाराज वाले का बात हे समधी जी? जब मैं अपन बेटी ला अउ तुमन ला तुंहर दर्शन पाए बर एक एक साल तरसे हंव, हाँ। दू दिन अउ तरस जहूं। वो सही बात हे समधी महाराज। कोई बात नहीं समधी जी, तैं कहत हस, फेर बीच में मोर बेटी भर ह का आ जाही, नहीं जाए। मोर घर मोर दमांद अमरायल जाही। अमरायल जाही। दू दिन के रहवइया मोर घर चार दिन ला चार दिन रही समधी महाराज। मोर घर अउ अच्छा लगही। हाँ। कोई बात नहीं समधी जी। महाराज, गजब दिन में आज मोर घर में, घर में रहते हैं, मैं जात हूँ दुकान, शक्कर अउ चाय पत्ती लेके लात हूँ, ओकर बाद दूनों समधी बैठ के पीबो। जल्दी आवे। मैं जल्दी जात हूँ। जल्दी बाबू। आवे। जल्दी। हाँ? बाबू, हाँ बेटा। मैं सामान मन ला सबो पैक कर रहे, चल जाबो। कहाँ जाबे बेटा? तुंहर घर बाबू। संतोषी। का ये बाबू? आज मैं तोला नहीं लेग सकूं बेटी। काबर बाबू? ते तो अभी कहत रहिस ना बेटी, तोला लेगे बर आए हंव अइसे कहिके। हाँ बेटी, लेकिन भई अभी बताओ बेटा। बताबे तभे तो हमर ना, बाबू। हमर समधी महाराज किहिस। हाँ बाबू। तोर ससुर जी ह, मैं ओला केहेंव दू दिन बर अपन बेटी लेगहूं समधी महाराज, भेज देतेस अइसे के, त हाँ कहिथे बाबू। अभी दुए दिन के मोर खेती खार के काम बुता सकला जाही समधी महाराज, ओखर बाद तोर बेटी भर ह का जाही, मोर लइका खुद तोर घर तक छोड़े ल जाही किहिस, मोर बोलती बंद हो गे। हाँ बाबू। काबर बताओ बेटा? काहे बाबू? अरे एक तो तोर सास ह तोला ताना बोली ठोसरा देवत रहिथे। हाँ। आज तहूं लेग जहूं जिद करके समधी महाराज करन, जब तैं वापस आबे तोर खून पी जाही तोर सास ह। एखर सेती बोझा नहीं करना चाहत हूं बेटा। हाँ का होइस? बाबू। एक बात बता बेटा। का बात हे बाबू? मैं खाली जात हूं लेकिन त ये मत सोचबे मोर बाप आज दुच्छा जात हे, आज संग में जाए रहतेंव, अइसे मत सोचबे। काबर? हाँ बाबू। दुए दिन के बात हे, हमर दमांद संग तैं आ जाबे बेटा। हाँ बाबू। मैं जाहूं संतोषी, अब नहीं रहूं। अइसे बाबू? हाँ बेटा। अउ ना? पाँव परत हंव बाबू। खुशी रह। ए घर ले तैं मरे निकलबे, तोर अर्थी भले निकले, तोर लाश भले निकले संतोषी, लेकिन नहीं भेजही तब भी से तैं मोर दुआरी भाग के नहीं आना हे तोला। हाँ बाबू। ठीक हे बेटा। हाँ बाबू। चल बेटा, मैं जात हूँ। हाँ बाबू। ए दीदी। का हे बहिनी? हमर घर कोन आय रिहिसे? बाबूजी आय रिहिसे। बाबूजी आय रिहिस त मोला नहीं देखाते दीदी। देख तो बहिनी, मैं तोला देखा के का करतेंव? तोला हमर सास का किहिसे, ओ महकथे, ओ बस्साथे, ओखर तीर म मत जाबे अइसे किहिस ना, ओखर वजह से ना मैं तोला नहीं बुलाय हंव बहिनी। देख दीदी, हाँ। अब मैं ओखर बात मानतेंव ना, त तोर तीर म नहीं आतेंव। वो तो सही बात हे। त ना दीदी, बाबूजी काबर आय रिहिसे? मोला लेगे बर आय रिहिसे। त तोला लेगे बर आय रिहिस त चल नहीं दे रहते दीदी। मैं तो जाए बर तैयार रहेंव बहिनी, लेकिन हमर ससुर का कहि दिस कि तोर बेटी भर ला लेके का करबे समधी। चार दिन के बाद म ना मोर बेटा भी जाही अइसे किहिस ना, तहां ले मैं हा रुक गेंव। ले नहीं गेस त का होगे दीदी, हमन ए घर ला ना एकदम सुंदर से चलाबो। हाँ बहिनी, तेही मेर रह ना, मैं पानी जात हंव। ते पानी बर जात हस दीदी? हाँ। अब ए घर म कमाए बर मैं आ गेंव ना, पानी बर मैं जात हंव। देख तो बहिनी मत जा, अतका सुग्घर तोर चेहरा दिखत हे ना, तेने घाम म ना पूरा काला भी हो जाही। ते चेहरा के बात करत हस दीदी, ए चेहरा त ना सिर्फ दुनिया वाले मन ला देखाए भर के हरे। अइसे? अब अतना सुंदर कपड़ा पहिरे हस ना बहिनी, तो पानी लाबे त पूरा गंदा भी हो जाही। ए कपड़ा आज गंदा होही दीदी, मैं कल जा रहा हूँ धो लेहूँ। त जाबे जी? हाँ। हाँ, ले जा त। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा उसी पार है, मिलने को दिल बेकरार है। ए दीदी, मैं पानी लान रहे हूँ। लान रेस बहिनी? हाँ। तही मेर बैठे रबे बहिनी, मैं ना तोर बर सुंदर असन खाना बना के रखत हंव बहिनी। हाँ। हाँ। देख ले, एक तो घर म ना एक झन दीदी हवय, अउ एक झन मैं, त ए घर ना कतना सुनता से चलत हवय। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर म लाहे ना, ओखर से आज एक परीक्षा लेके देखों कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर सन। अउ अइसे परीक्षा लेके देखों कि ना मोर मंगलसूत्र चोरी हो गे अइसे। अइसे म ना मोला साइंस पता चल जाही कि दीदी सन ज्यादा मया करथे कि मोर। परत हे वो। हमरे घर हे तइसे लगथे दाई, पूछंव वो। ए बेटी। हाँ, क्या है? काबर रोथस बेटी? मेरी मंगलसूत्र। मंगलसूत्र? हाँ। मैं कोनो कहीं होगे का दाई? मोर बहू कलहर कलहर के रोवत हे कहत रहेंव। कतका के रिहिस बेटी? 5000 की थी। कतका? 5000 की थी। 5000 के थी। तेखर बर रोथस ते हवा। 5000 के ते डोकरी ना, एक प्लेट नाश्ता करके रेंग देथे। तेखर बर मार रोवत हस। चल उठ, जादा के रोवई म बेटी, शरीर धुनाथे वो। चल जा घर डहर। त कोने चोरइस होही वो बहू के मंगलसूत्र ला? हैं? मैं जान डरेंव वो। मैं जान डरेंव कोन चोरइस तेला। ए रमेश! काय दाई, काय वो? कइसे रे? कइसे दाई? कहाँ करेस रे? दे। काला दाई? अई मंगलसूत्र ला देना रे। काखर मंगलसूत्र ला? अई बहू के ला रे। कते बहू के वो? खुशबू के ला रे। न दाई, त ओखर मंगलसूत्र ल मैं काबर धरहूं, काबर चोराहूं? ते नी धरेस रे? नी धरे हंव दाई। बेईमान, नी धरे हंव कथे। ओखर मंगलसूत्र ल मैं धर के कायच करहूं दाई? देख दाई, हाँ। अगर 100-50 पैसा खंगथे दे दाई, मैं हा जइसे खर्चा करहूं कि तोला मांगथों दाई। त हाँ बेटा। ओतका जड़ चीज ला मैं चोरा के कोनो में नहीं बेचों ना, धरों नहीं दाई। सही बात हे दाई, अगर कहूँ मोर लइका के जेब में पैसा नहीं रही, 5 रुपया गुटखा खाहूं दाई दे तो कथे, तेन ओतका जड़ मंगलसूत्र ल कहाँ चोराही? नहीं चोराय हस बेटा? नहीं धरे हंव दाई। नहीं धरेस रे? नहीं धरे हंव। त कोने धरे होही रे? अब बोला ते जान दाई। नहीं, हमर घर में कोने चोराय बर अइस होही कथों वो? मैं जान डरे हंव, मैं जान डरे हंव। ए रमेश! काय दाई, काय वो? ए रमेश! काय वो? काय वो? मैं चोर ला जान डरेंव बेटा। पकड़ डरे दाई? मैं चोर ला पकड़ डरे हंव। कते डहर पकड़े हस दाई, कते डहर? इही डहर रही। ए मेरा, अउ कोन धरही रे? कोन धरे दाई? ओ धरे हे बेटा। कोन हा वो? ओ, स्टेपनी। स्टेपनी? तोर दादा रे। अच्छा नाम रखे दाई, स्टेपनी। उही धरे हे बेटा। हाँ, ख्याल आगे दाई। हमर घर, हमर ससुर आय रिहिसे। हाँ। त मोर रहत ले फिकर मत कर समधी महाराज, जइसन खाबे, जइसन पीबे, मैं बइठे हंव। अइसे बात चले दाई। तोर दादा हरे। हाँ दाई। मोर बहू के मंगलसूत्र चोरइया होथे कोन? ए स्टेपनी! ए मेरा। का होगे डम्फर? दे। काला देहूं? दे ना वो। काला देहूं? चोराय हस तेला वो। काला चोराय हंव मैं वो? अई बहू के मंगलसूत्र ल दे। बहू के मंगलसूत्र ला? हाँ। ओह, वो मंगलसूत्र के बात करथस ते हा वो। मंगलसूत्र टूट गे रिहिसे। हाँ। त समधी महाराज आय रिहिसे ना, हमर डहर के सोनार मन जल्दी कर नी बनाय समधी महाराज, अइसे कहिके ना समधी ले दे दे हंव। तेखर बर दुनिया भर गोहार परत हस। ते कते मंगलसूत्र के बात करथस वो? हाँ? काखर मंगलसूत्र के बात करत हस? हमर संतोषी बहू के मंगलसूत्र के बात करत हंव। मैं संतोषी के बात नहीं करंव वो। त काखर बात करथस वो? मोर बहू खुशबू के मंगलसूत्र चोरी हो हे। अच्छा। तेला मोला चोराय हस कहिके ते नाव धरत हस। ते चोराय हस दे। मैं चोराय हंव? ते चोराय हस दे बाइज्जत। देख ले संगवारी हो, कब कब ये चोरा चोरा के नाव बहू ला चोट्टी हे। हाँ? अब मोला चोराय हे कहाथे ओखर मंगलसूत्र, बहू के ओखर सकल ला नहीं देखे हंव। तेखर गोड़ ला देख ले। तैं चोट्टी, तोर दाई चोट्टी, तोर ददा चोट्टी। तेखर से 10 गुना तैं चोट्टी रे। त ते नी चोराय हस वो? हाँ? ते नी चोराय हस? देख डोकरी, अरे 10-5 कहूँ खंग जाथे बीड़ी माखुर बर। हाँ। तेन डोकरी पैसा के तोला मांगथंव, त मैं मंगलसूत्र चोराहूँ वो? सही बात हे दाई। मोर डोकरा कहूँ खेत डहर घूमे फिरे बर जाथे नहीं, कखरो डोली के एक पेड़ चना ल अइसे टोर के नहीं खाय मोर डोकरा। तेन कहाँ मंगलसूत्र ल चोराही वो? ते नी चोराय हस ना डोकरा? नहीं चोराय हंव वो। बिल्कुल नी चोराय हस ना? नहीं चोराय हंव। त ते साइड हो जा। ये ला हम ते बिल्कुल साइड हवन। त कोने चोराय होही वो? ना टूरा चोराय हे, ना डोकरा चोराय हे। अउ कोन आही हमर? मैं जान डरेंव, मैं जान डरेंव चोट्टी ला। ए रमेश! काय दाई, काय हो? मैं जान डरेंव रे, मैं चोर ला पकड़ डरेंव बेटा, मैं चोट्टी पकड़ डरेंव रे। चोर ला पकड़ डरे, पकड़ डरे कहाथस दाई, कहाँ हे चोर हा कहाथस त दिखते नहीं हे। अउ कोन चोराही रे? अउ कोन चोराही? ओ संतोषी चोराय हे बेटा। सही कहिथस दाई? सही कथन रे, हम अपन आँखी म देखेन बेटा, हम अपन आँखी म देखेन, ओ चोट्टी चोराय हे। देख दाई, ओ बिचारी ल हमर घर आए 10-15 साल हो गइस हे, अलमारी म 10 पाँच माढ़े रथे, तेन ल नइ चोराए त ओतका जड़ मंगलसूत्र ला नइ धरे दाई। ए बेटा। काय दाई? हम अपन आँखी म देखेन बेटा, उही चोराय हे, उही चोराय हे, संतोषी चोराय हे। ए रमेश। हाँ, काय दाई? तैं अभी जाके पूछ के आ ओला, अभी तुरंत तत्काल पूछ के आ। ले मैं पूछत हँव दाई। ए संतोषी। हाँ, काय स्वामी? तें हा खुशबू के मंगलसूत्र ला काबर धरे हवस? काखर? खुशबू के। मैं तो नजर म नइ देखे जी, तुमन कइसे गोठियाथव? ये दाई! काय रे? वो बिचारी हा नजर में नइ देखे हों कथे त काला धरही, वो देखेच नइ हे त। ए रमेश। हाँ दाई। अगर कहूँ चोर हा चोरी करही त मैं चोरी करे हँव कहिके बताही का? हाँ, नइ तो बताए दाई। नइ बताए नहीं। नइ बताए। अगर कहूँ ओ घींव हा सोझ अंगरी म नइ निकले बेटा, हाँ, हाँ। ओ अंगरी ल टेरगा करे लगथे। सही बात हे दाई। तहाँ ले ऑटोमेटिक ओ घींव हा निकल जथे। तैं मार मार के पूछ। सही बात हे दाई। चोराय हे चोट्टी हा। बिल्कुल चोराय हे दाई। अइसे नइ बताही बेटा। हाँ। पानी ल अइसे छितबे अउ धक्का धक, धक्का धक धुकबे। सही बात हे। खुद बताही चोट्टी हा। खुद बताही दाई। बताही रे, ओ चोराय हे। ए संतोषी। काय हे स्वामी? तोला आखिरी बार मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। आखिरी बार? हाँ। आखिरी बार के बात कर दे स्वामी, मैं धरेच नइ हँव त का एक खैरबना ले चोरी करके ला के दे देहूँ स्वामी? देख संतोषी, तिही केहेस, जा ला ले स्वामी, आज ओखर पीछू में महूँ ह तरहूँ केहेस, तोर बात ला मान के मैं लाएँव। आज ओतका जड़ मंगलसूत्र ल धर के तेहा नइ धरे हों स्वामी कहा। नइ धरे हों स्वामी। प्रेम से मांगत हों संतोषी, धरे होबे त दे दे। ते प्रेम के साथ किथस स्वामी, ते कइसनो मार पीट के नहीं ते कुछ भी कर दे, लेकिन तुरंत ए मेर खन के बिगड़िया। ए गुस्सा मत दिला संतोषी, जइसे आए हस हत्यारिन, तइसे मोर घर ले तैं हा। मोला ते मारहू त निकलही कि कहत होबे स्वामी। आज ए घर ले मोर बाप ह वचन दे के गे हे स्वामी, ए घर ले मरे निकलबे बेटी, लेकिन जिंदा मत निकलबे। देख हत्यारिन चंडालिन, तोला चुरवा भर पानी में डूब के मर जाना चाहिए संतोषी, बाकी मोर सामने देखाना बेकार हे। अइसन मत कर स्वामी, अबर तोर 10 इंगरी के बिनती हे स्वामी। नहीं, नहीं, चले जा, मोर नजर से दूर हो जा। राखी लीन राजा मोला, राखी लीन हो, राखी लीन स्वामी, राखी लीन हो, राखी लीन स्वामी मोला, राखी लीन हो। करत हस स्वामी? अइसे मोर का गलती हो गे हे, तेन म तैं मोला मारत पीटत हस? गलती तो बहुत जड़ करे हस संतोषी, कि मोर मेर तोला रखे के जगह नइ हे। कहत हवे ते रोहूं गोहराहूं त ए मोला रख लिही कहिके। ओ भूल जा, काबर ते अतका जड़ गलती करे कि मोर मेर रखे के जगह नइ हे। जइसे आए हस भाई, तइसे तैं हा मोर घर ले जा। हे भगवान, ए दुनिया में तो मोला मर जाना ठीक हे भगवान, लेकिन ए तो सकल देखाना धिक्कार हे, धिक्कार हे। आज तो धरती में पैदा भी देस भगवान, ए अभागिन के गोद में झन बच्चा भी दे देतेस। आज ए दुनिया के सुने ला नइ मिले, नइ मिले। अइसे का परीक्षा लेवत हस भगवान? मैं अपन चोला ला लेके कहाँ परदेस हूँ, मैं कहाँ जाऊँ भगवान? हे काबरी तई तिरिया के ए दुनिया में लड़की के जनम काबर देस भगवान? आज लड़की के जनम दे के बची, आज मोर कोख में एक झन बच्चा के जनम दे दे भगवान। भगवान, मैं अइसे का कमा के आए हंव दाई, मैं का दुख ल भोगत हंव दाई। आज ए दुनिया में बेटी के जनम तो दे दे भगवान। आज ए कोख में एक झन बच्चा के जनम दे देते दाई। मैं कहाँ जाके अपने चोला ल परदेस दाई। देहे रामा तिरिया के जनम। काबर रोवत हस संतोषी? आज तोर बेटा मोला मार के निकालत रिहिस हे बाबू, त मैं रोवत हंव। रमेश बेटी। हाँ बाबू। देख ले भगवान, आज मोर बहू ल मोर घर में आए 10 साल होगे, अउ 10 साल के बाद में दुख के सिवाय सुख ल नइ जानिस। अतका दुख ल रहे भोग के बावजूद में घर के काम ल करत हवे, पर भी ये डोकरी के आँखी अउ बेटा के आँखी ह चेथी डहर गे हवे। वाह रे अभागिन, अतका दुख ल रहे के बावजूद में तोला दुख ऊपर दुख दोहरात हे बेटी। हाँ बाबू। सुनत हस संतोषी? काय हे बाबू? तोला ए घर में दुख के सिवाय सुख नइ मिले बेटी। वो तो सही बात हे बाबू। एखर ले तैं ह तोर बाबू घर तोला अमरा देथंव बेटी। अरे जादा नहीं, तोर बाबू घर तैं अपन सुरता के 2 दिन तैं सुख के पसिया ल तहूं पी लेबे बेटी। अइसे कहिथस बाबू? हाँ बेटी। आज कखरो घर ह बिना दुख के सुख नइ होय बाबू। वहां तक तो ठीक हे बेटी। मैं दुख नइ भोगहूं, पर के घर ह देख बाबू, अपन कइसे जल्दी होही बाबू? वाह रे संतोषी बेटी, अरे तोरे जइसे हमर गांव के बहू बेटी मन देख के तोरे जइसे अपन दिमाग वाले रहितिस ना, आज हमर भारत देश नइ बिगड़तिस बेटी। हाँ, तोर सोच अउ ओकर सोच आसमान के फरक हे बेटी। मैं अतका पर सोच वाले बेटी, आज तैं मोर बहू नोहस, मोर बेटी अस तैं ह संतोषी। का होही बाबू, आज तो चिरई असन तो खोंधरा ला बनाए रहिथेस बाबू। आज चिरई असन के खोंधरा ला तो नइ उजाड़ सके बाबू, लेकिन आज ये संतोषी तोर घर ले बेघर भी हो। नहीं बेटी, अरे मानबे त महूं तोर बाप हंव संतोषी। हाँ बाबू। तोर बाप के कहना ले एक बार मान जा बेटी। अरे मोर घर में रहिबे त उहीच बात हे, तोर बाप घर रहिबे त उहीच बात हे। तोर बाप घर में सदा दिन भर तोला भेजत नइ हंव बेटी, जादा नहीं त 2 दिन रहिबे। अरे 2 दिन में सुख के पसिया ला तहूं पी लेबे बेटी, मैं ह तोर बाप घर तोला पहुंचाए बर जाहूं। का होही बाबू, चल देबे संग म त चल देहूं। ले तोला पहुंचा के आ जाथंव बेटी। चल जाबो बाबू। हाँ बेटी। बाजहूँ मैं तोर कोन कसुरिया। वाह रे अभागी। सुर बाजहूँ मैं तोर बंसुरिया। आज एक करम के लेखा नहीं करे बाबू। वो तो सही बात है संतोषी। सुने ले ताला हे जाते मोरे गाँव तरिहा। कोने सुर बाजहूँ मैं तो धुनी ही बंसुरिया। कोने सुर बाजहूँ मैं तो धुनी ही बंसुरिया। बाबू। हाँ संतोषी। ते कइसे इही में रुक गेस बाबू, हमर तो गाँव अभी बहुत धुरिहा बाचे हे बाबू। सुनत हस बेटी? हाँ। आए बर लकठा में आगे हवन। हाँ बाबू। एदे पहाड़ी के ओ पार जाबे, मेड़ो ले नहागबे। हाँ बाबू। ओ पार तोर बाबू मन के गाँव हवे संतोषी। हाँ। इही में ले ते जा बेटी। अइसे बाबू? हाँ, ते आज संतोषी। इही बात ला कहे रहितेस बाबू, आज मैं तोर संग म मैं नइ आ रहितेंव बाबू। देख तो आज बेटी। वही दुख बनेच हे बाबू। सुनत हस संतोषी? हाँ बाबू। समधी महाराज ह मोर घर में गे रिहिसे बेटी। समधी महाराज ला मैं वचन दे रहे हंव। समधी महाराज, तोर बेटी भर का जाही, तोर बेटी के संग में तोर दमांद ला भेजत हंव, अइसे कहिके। आज मैं अपन समधी महाराज करन जाहूं संतोषी। मैं समधी करन सकल देखाय काबिल नहीं हंव। ओ हो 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 हो। इही में ले जा बेटी। जा संतोषी। नहीं बाबू। नहीं बेटी। पंछी उड़थे अगास। अरे, कैसे करे बेटा? करथे विधि छावा। हाँ बेटी। धरती मा आए बिना दाना पानी, पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। सही बात है संतोषी। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। धरती म आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं सुरताबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ी जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे। हे भगवान, आज देख तो मोला आधा बिचन में आके, आज ओ घर में तो मोर बाप ले ज्यादा मोर ससुर ल मानत रहे, तेन देख ले आज मोला कइसे आधा बिचन में छोड़ के। हे भगवान, आज इही समय में रहितेस दाई, आज ये संतोषी के गोहार ला सुन के दौड़त आ जाते दाई, मोर बेटी ला दुख परे हे कहिके दाई। आज मैं ये दुख ला कहाँ लेके परदेसा भगवान, मैं काकर डेरी, काकर दुआरी में भीख मांग के जियत हंव। मोला तो बचना के दुनिया में सकल देखा। कौड़ी कौड़ी जोरे सुवना, कोंदरा बम्माये, कोंदरा ला काबर कौड़ी कौड़ी जोरे हे भगवान। खोंधरा बनाए। खोंधरा बना रहे थे, तेला नहीं, दुर्दासा के दाई। आज तक कहाँ? अहो मोरे सुवना खोंधरा ला काबर उजराए हो। कौड़ी कौड़ी जोरे सुवना खोंधरा बनाए। दाई, आज ये दुनिया में रहते दाई, मैं तोला खोजत चल देते दाई। अहो मोरे सुवना। आज ये अभागिन ला दुख ला भोगे बर काबर छोड़ के चल दे दाई। दाई। मैं अभागिन छोड़ के काबर चल दे दाई। तैं कहाँ उड़ा गे दाई, ये संतोषी ला बौरी बना के कहाँ उड़ा गे दाई? ए दाई, तैं कहाँ उड़ा गे दाई? ये जिनगी ला बैरी बना के दाई, कहाँ लुका गए वो? मैं आज काकर दुआरी में कहाँ उड़ा गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे मैना, तैं कहाँ लुका गे चंदा? ये पिंजरा ला बैरी बना के कहाँ लुका गए? तैं कहाँ उड़ा गे रे मैना? ये जिनगी ला बैरी बना के कहाँ लुका गए? दाई, दाई, मैं कहाँ जाके दाई? दुधवा पिया के पोसले, दुधवा पिया के पोसले, जिहाँ चारों धार। माय जैसन हो, माय जैसन हो, जेखर दुनिया में ना। माय जैसन हो, दाई जैसन हो, जेखर दुनिया में ना। दाई जैसन हो, जेखर दुनिया में ना। हे बाबू, बाबू नहीं सुनस का गो? हे बाबू। हमर घर संतोषी कस आवाज लगत हे। हाँ, 2 दिन ह, 4 दिन ह कटही, तेखर बाद मोर बेटी अउ दमांद ल भेजहूं कहिके मोर समधी महाराज केहे रिहिसे। लगथे मोर बेटी अउ दमांद ह आगे, जाके देखंव दुवारी पार मोर लइका मन ला। बाबू गो! संतोषी, कइसे दुवारी में अकेल्ला हस बेटा? मैं एके झन नइ आहूं त कोन ला आहूं बाबू? अरे, ए पारा, संतोषी। का हे बाबू? दमांद नजर नइ आत हे बेटा। काबर? मोर समधी महाराज केहे रिहिसे, दुए दिन के बाद म तोर बेटी भर ह आ जाही समधी महाराज। भाई, 2 दिन के बाद म मोर लइका ह तोर घर तक के जाही छोड़े ल केहे रिहिसे। आज पता हे संतोषी बेटा, मैं 2 दिन के दिन ला 2 साल के बराबर काटे हों तुंहर वियोग म बेटा। कहाँ हे मोर दमांद, नइ दिखत हे। कहाँ के? जल्दी बता, मोर दमांद कहाँ हे? कहाँ के दमांद ला पाबे बाबू? आज ये दमांद सन रेंगे बर ए अभागी तोर बेटी ह करम में नइ कमा हे बाबू। साफ साफ बता बेटा, ते रोवत काबर हस? दमांद कहाँ हे? आज जतका के घर म नइ गेस बाबू, आज तोर बाप ला मंगलसूत्र ला चोरा के दे हस कि मोला मार के ली का? देख संतोषी, बहाना मत बना बेटा। आज तोला मारपीट के निकालना रहितिस बाबू। त आज 10-10 साल ले अपन घर में छत्र छाया तोला नसीब नइ होतिस। अउ आज तैं कहिथस, दमांद तोर नसीब में नइ कहिथस। ये बात तोला शोभा नइ देथे संतोषी। देख तो बाबू। तैं एक बात बता, तैं अकेल्ला हस? हाँ बाबू, मोर ससुर ह आधा बीचा लेमरा के चल दिसे बाबू। देवता जइसे मोर समधी महाराज ऊपर अइसे झूठा इल्जाम मत लगा। नहीं लगा बाबू। अरे तोला शर्म आथे? आधा बीच ले कहूँ तोर ससुर तोला छोड़ के जाही। मोर समधी महाराज जब तोला छोड़े बर आतिस त मोर घर तक के आतिस। अइसे नहीं हो सके। आज चल घर तक के बाबू, मैं तोर बाप के आगू में कइसे सकल देखाहूँ बेटी, नहीं जाहूँ कहि दिस बाबू। नहीं, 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 अइसे नहीं हो सके। तैं वो घर ले ना, तोर ससुर तोला अमराए बर नहीं आ रहिसे, तैं वो तोर घर ले छोड़ के भाग के आए हस। नहीं आए हँव बाबू। अउ तैं, मैं तोला बोले रहे हँव, तोर घर ले तोर लाश भले निकल जाए, लेकिन ये अभागा बाप के दुआरी में कभी भूल के पाँव मत रखबे कहे रहे हँव। अउ उही काम आज तैं करे हस, मैं तोला कभी माफ नहीं करों संतोषी। नहीं बाबू, माफ तैं जइसे आए हस तोर घर ले हुड़ जा। नहीं जाँव बाबू। तोला जाना पड़ही। तोर लिए मोर घर में कोई जगह नहीं है। नहीं बाबू, ओतका बर तोर से मोर 10 अंगरी के भी नहीं, तैं मोर पाँव मत पर, पाँव परना हे त तो जाके तोर ससुर जी के पाँव पर, तोर महतारी समान तोर सास के पाँव पर, जेन तोला दुख सुख में साथ निभाही, हर पल तोर साथ निभाने वाला तोर जावा जोड़ी के पाँव पर, उही में तोर भलाई हे। नहीं बाबू। तैं लहुट जा संतोषी, अभी भी कहत हँव तैं लहुट जा, तैं जा। भगवान, आज बाप के, आज ससुर के घर में धरती पाँव मड़ाए बर नहीं मिलिस त नहीं मिलिस, आज बाप के घर में नहीं मिलिस। सही में मोला मर जाना ठीक हे बाबू, लेकिन तोर आगू में सकल देखाना बे। हाँ, मर जा, मर जा, लेकिन बाप के घर नहीं, तोर ससुरार में जाके मर। अरे, तैं तोर ससुरार में फांसी भी लगाबे तो फांसी के डोरी निकाले के हिम्मत हे, लेकिन तैं मोर घर में भाग के आए हस, मैं तो का, भगवान भी माफ नहीं करे। नहीं। तैं जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले। कोई मतलब नहीं संतोषी, जा वापस जा। आंचल में छुपा ले, तोर सिवा कोई नहीं, बाबू तोर सिवा कोई नहीं। ए दुनिया में तोर सिवा कोई नहीं बाबू। भूल जा। बाबू मुझे अपने गले से लगा ले, बाबू मुझे अपने आंचल में छुपा ले। ले जा, तोर ससुरार जा। तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई, बाबू, तोर सिवा कोई। ए संतोषी, तोर ये रामायण कथा मैं ह ना नहीं सुनना चाहत हूँ। अइसे बाबू। हाँ, तैं जा। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। मैं तो समझहूँ, आज ये संसार में मोर एक झन संतोषी नाम के बेटी रहिसे, ओला मैं यही धरती के अंगत लगा देंव। अच्छा कहत हस बाबू। तोर लिए मोर घर कोई जगह नहीं हे। जेन दिन मोर दाई के अर्थी ल लेगेस बाबू, जेन दिन मोर दाई के चिता ल जलाएस बाबू, ओ दिन ये संतोषी अभागिन के चिता ल जला देतेस बाबू। सही में दुनिया में देखे बर मैं तो झूठ नहीं बोलत हँव भगवान। ये चार समाज हे, गजानन स्वामी के आगू में कहत हँव बाबू, अगर कहूँ झूठ बोलत हँव बाबू, तो कसम बाबू। संतोषी। का हे बाबू? तैं सच बोलत हस बेटा। ये तो मोर दिल नहीं कहत रहिस हे, मोर आत्मा नहीं कहत रहिस हे। मैं ऊपरछवा तोला गाली देत रहेंव बेटा, मोला विश्वास हे। जेन लइका वो घर में 10 साल ले दुख सुख ल भोग के अपन जीवन यापन करत रहिस हे, आज मोर दुलौरिन आँखी कस काजर बेटी आज छोट नहीं बन सकस बेटा। काय हे बाबू? मैं एखर सेती तोला गाली देंव बेटी। बाप के कहना ल मानही तो जाके दोबारा तोर घर ह बन जाही के। क्षमा चाहत हँव बेटी, हाथ जोड़ के। नहीं बाबू। लेकिन आज बेटा, तोर औलाद हरों बाबू, ते काबर नीचे करथस बाबू? हाँ बेटी, वाह भगवान, आज मोर बेटी के गोद में एक झन लइका रहितिस, त आज रकठी अउ बांझ कहे ला नहीं सुनतिस। आज मोर बेटी के आंचल में एक झन संतान ह रहितिस, त आज घर ले बेघर नहीं होतिस। वास्तव में बेटी, हाँ बाबू। नारी मन के, स्त्री मन के कोनो मेर घर नहीं है। हाँ बाबू। कैसे गढ़ना गढ़े हस विधाता, तोर तो लीला ही अपरंपार है। ये धरती में तोर कोई नहीं पइस पार ला। हम हाड़ मांस के बने माटी के काया, तोर का बखान करे गजानन जी। आज मोर बेटी ले एक झन लइका दे देतेस, त आज एकर घर उजरे ले बांच जतिस। आज महतारी के सुख नहीं पाइस त नहीं पाइस गजानन जी। आज एक झन खोरवा लंगड़ा लइका के सुख ला नहीं देखिस मोर बेटी ह। तोर कैसन लीला अपरंपार है भगवान। बाबू। बेटी। आज माटी ढेला के होतिस बाबू, कहि देते बाबू, जा त बाबू मोर बर एक झन बच्चा तो ला दे, कहि देते बाबू। हाँ बेटा। मैं तोला कहाँ ले तोर नसीब में बहू नहीं है। आज कुम्हार भैया ला ओखर पाँव तरी जाके गिर जाते कुम्हार भैया, साक्षात गणेश भगवान ला बनाए हस, साक्षात जियत हे तइसे दुर्गा मैया ला बनात हस, बना के दे दे कहिते, दे तो दिही, लेकिन पानी ह गिरही त वो लइका तो गुंगुर जाही ना बेटी। ओला ते कहाँ ले लइका ला के देवां मैं बेटा? देख तो बाबू, बनाए बर तो बना दे, लेकिन ओमे जी तो डालही त बाबू। हाँ बेटा, कोई बात नहीं संतोषी, आज भगवान के घर अंधेर है, देर नहीं है बेटा। हाँ बाबू। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। बाबू। हाँ बेटा। हमर करम कैसे हे बाप बेटी के बाबू? हमर करम के लिखना लिखा हे तेला हम नहीं भोगबो, दूसर थोरे भोगही ना बेटा। हाँ बाबू। तै सोच मत संतोषी, मोर आँखी कस काजर दुलौरिन बेटी, ए संसार म तहीं तो हस, तोरे सेती तो ये अभागा बाप ह जियत हे। तोर ससुरार के मन तोला बांझ कह दिस त का होगे? हाँ बाबू। अमृत समझ के पी ले बेटा। माटी ला छोड़ी कहाँ जाना बेटा? का हे बाबू? पापा ला छोड़ी कहाँ, कहाँ तैं जाबे रे हमला माटी के करजा चुकाना। हाँ रे लाला, माटी के करजा चुकाना। ओ हो हो। आ, आ, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे, हो मितवा रे। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। ओ हो हो। ए पाप के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। इहे करम हे, इहे धरम हे, इहे गंगा धाम रे। बेटी। काहे बाबू? बंधना झन छूटे वो बेटी हो। हाँ बाबू। बंधना झन छूटे वो बेटी, जोड़ी झन छूटे वो दाई, भुइयां ले रिश्ता निभाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, भुइयां के करजा चुकाना रे संगी, भुइयां के करजा चुकाना। हाँ रे लाला, पाप के करजा चुकाना। बेटा, आज गांव गांव म लक्ष्मी ल रखे रहिथे, गरुवा गाय ल रखे रहिथे। हाँ, बाबू। जब समय आथे, दिन आथे, त राउत ह चराव नहीं कहिके अड़ देथे। हाँ, बाबू। कई ठन गांव चरावय घले नहीं। हाँ, बाबू। त गरुवा ल कोनो मेर के फेंक तो नहीं देना बेटा। नहीं, बाबू। गोसैया छ राखथे। हाँ, बाबू। आज ये पापा जिंदाबाद हे बेटा। का होही बाबू? कतको वादा करे भले संसार गा, कतको वादा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। पाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला, सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। झन कर गुमान फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी। चल, मोला ना मोर मंगलसूत्र ना मोला वापस मिल गे, मैं का सूचना ना घर डार देवंव। ए जी, सुनते हो? हाँ, हाँ, तोला का होगे? मुझे है ना मेरी मंगलसूत्र ना वापस मिल गई। तोर मंगलसूत्र वापस मिल गे? हाँ। कहाँ रखे रहे? वो तो अलमारी में थी। ए, अलमारी में थी। उही मंगलसूत्र के नाव लेके हम कतका झगड़ा, मारपीट, लड़ाई होए हन। क्या छोटी सी मंगलसूत्र के लिए? ओ तोर बर छोटे, हमर बर बहुत बड़े जन चीज हे। तो क्या हुआ? उही मंगलसूत्र के नाव लेके तोर दीदी ल कस के मारपीट के भगा के निकाल दे। क्या छोटी सी मंगलसूत्र के लिए दीदी को मारपीट करके भगा दिए? उही दिन कहे रहतेस, ए मोर मंगलसूत्र मिल गे, अलमारी में मढ़ाए रहे हों, त ये बात नहीं आए रहतिस। तो आप दीदी को तो ले जाने के लिए जाओगे ना? कस के मारपीट के भगाए तें, नहीं दोबारा मोर घर नहीं आए। आप एक बार जा करके तो देखो, मना करके तो देखो। मैं तोला दू चार घाव मारत हों, भगात हों, दोबारा मोर घर आबे का? नहीं आए। नहीं आए। तो आप नहीं जाओगे? नहीं जाऊं। तो फिर चलिए ठीक है, मैं इस घर की कामकाज संभाल। बिल्कुल संभाल। देख ले, मैं का सोचे रहे हों ते ना का होगे। देख ले, मैं तो ना मंगलसूत्र के जरिए ना काखर से ज्यादा मया करथे इसके ना मैं परीक्षा लेके देखत रहे हों, फिर ये तो ना पूरा उल्टा पुल्टा होगे। देख ले, जेला शादी करके लाए रहिसे, सात भांवर परा के लाए रहिसे ना, ओला छोटे से मंगलसूत्र बर मारपीट के भगा दिस। अउ का पता, मोला त ना छोटे से पान ठेला ल उठा के लाए, महूं ल दो चार दिन रखही, ओकर बाद ना महूं ल भगा दिही। तेखर ले मैं एक काम करथों, मैं ना ए घर ले खुदे पैसा निकाल लेथों, ओकर बाद ना ए घर ले ना मैं खुदे चल जाहूं। अउ जैसे वो डोकरी डोकरा ह तेन वो दीदी काम बूता करवा के ए घर ले भगवाए हवे ना, तैसे ओमन ला ना इसने काम बूता करवाहूं, तब पता चलही कि ना दूसरइया बहू का चीज होथे। ए बुड्ढी! ऐ का बेटी, का वो? काय बेटी? और आपकी वो कहाँ है? कौन वो? Your husband. आई, हम नहीं पहिरन दाई पैंट। मैं पैंट की बात नहीं कर रही हूँ। तब? आपके बुड्ढे की बात कर रही हूँ। आई डोकरा वा? हाँ। हवे ना बेटी। बुलाइए उसे। बुलावां? हाँ। ए डोकरा! का होगे फुटहा टेपरा? बहू बलात हे वो। बहू बलात हे? हाँ वो। बहू बलात हे? बहू बलात हे। चल, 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 चल। ए डोकरा। ओए। मोला ना। हाँ। बहू हा बुड्ढी कथे। तोला बुड्ढी कथे वो? मोला गुड्डी कथे। हाँ। अउ तोला गुड्डा कथे। गऊ। गऊ। तो कोला उनी सीखेस कही वो? नहीं वो। नाचे उचे नहीं आवो। ले चल। चल। ले चल, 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 चल। अरे बुड्ढी वाले। आई बहुत बलात हे। आ गया, बताओ ला। ए बुड्ढी। काय बहू, काय बा? जाइए और जा करके ना मेरे लिए ना चेयर लेकर आइए। का चीज? जा करके मेरे लिए ना चेयर लेकर आइए। ए डोकरा! का होगे डोकरी? ते हे ना? हाँ। सीधा गंडई जा डोकरा। अच्छा। उहाँ ले ना। हाँ। आरा लेके लाबे। का लेके? आरा वा। आरा लेके? हाँ वो। ए बता रे बुलडोजर। काय वा? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। जाला, जाला। लाबो। चेयर के मतलब समझथस? काय बा? अंग्रेजी में चेयर। हैं? अउ छत्तीसगढ़ी में कुर्सी। सही बा। कुर्सी मंगाथे बहू ह। लाबो। जाला। काबर नी लाबो? या, या, लंबा बहू, लंबा लइका। लाबो वो, लाबो। ए बुड्ढी! काय बेटी, काय बा? ये आपके लिए नहीं है। मोर नो हे बा? ये मेरे लिए है। तोर बर हे बा? हाँ। तैं हा कुर्सी में बइठे के लायक नहीं हस। कैसे बा? बेलायक हस तैं। सही बा? हाँ, ओमे बहू बैठी। बहू बैठी बा। अब एक काम कीजिए। काय? जाइए, जा करके ना मेरे लिए ना वाटर लेकर आइए। का चीज? जा करके मेरे लिए वाटर लेकर आइए। ए डोकरा! का डोकरी, का वो? बहू ना बा। हाँ। तैं सीधा गंडई जा डोकरा। अच्छा। अगर कहूँ तोला अद्धी पौवा नहीं मिलही डोकरा। हाँ। सीधा बाटल लाबे हो। मैं हाँ। हाँ हो। ए बता रे थोंथो। काय भोंधो? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? गंगा के बहू ए। बहू ए। जाला। ला। नहीं लाना सो। वाटर के मतलब समझथस? काला कथे वा? अंग्रेजी में वाटर। हैं? अउ छत्तीसगढ़ी में पानी। पानी मंगाथे। सही वा? हौ। लाबो। जाला। काबर नहीं लाबो? काबर नहीं लाबो? या, या। लंबा बहू के लंबा लइका दाई। हम लाबो। ए दे बेटी। ला लिया? ला ले। अब एक काम कीजिए, जाइए, जा करके ना मेरे लिए ना लाइफबॉय लेकर आइए। का कहे बेटी? जा करके मेरे लिए लाइफबॉय लेकर आइए। ए डोकरा! का होगे वो? बहू ना वा। हाँ। मोला लाइट मार कथे वो। तोला लाइट मार कथे? हाँ वो। जा मार दे। मार दे वो। मार दे लाइट। गोई मार। मार दे। ईमान। ईमान मार दे। छेरी कसम। जा मार। मारबो। You stupid! डोकरा बा। ओए! मोला बहू ना। हाँ। पीपी खाबे का कथे वो? तोला पीपी खाबे का कथे वो? हाँ वो। स्टूपिड के मतलब समझथस? हाँ। स्टूपिड के मतलब तोला बैकूफ हस कहाथे बहू। सही बा? हौ, ते बैकूफ हस। ए बुड्ढी! काय बेटी, काय? कुछ समझती हो? नहीं समझन ना बेटी। लाइफबॉय का मतलब समझती हो? काय होथे बेटी? मैंने आपको नहाने वाली साबुन मंगाई थी। साबुन वा? हाँ। तब अइसने नहीं कहास बेटी। उसी का तो नाम है लाइफबॉय। हमार गांव में, हमार तबला वाले गांव में वो, या लंबा साबुन, या चाकर साबुन, हवे ना बेटी, मैं लानत हूँ। ला ले हंव। आपके यहाँ इतनी बड़ी बड़ी साबुन मिलती है? हाँ, मिलथे ना बेटी। अब साबुन ला लिया तो एक काम कीजिए, अब मुझे नहलाइए। हो नहीं गे। ए डोकरा वा। ए डोकरा! आवो। जा ना बहू ल नहवा दे। मैं हा? हाँ? ए बता रे। काय? तैं हा कहत हस कि बहू ल जा नहवा दे कहिके। हाँ। मैं हा बहू ल नहवाहूँ, गाँव बस्ती के मन देखही तो का कही वो? आई, का कही वो? ओकर ससुर हा अपन बहू ल नहवाथे कही। बने नहवाथे कही। बने नहवा। बने नहवाथे कही। त तैं नी नहवास वो? तोर लाय बहू आय नहीं वो। हाँ। जा नहवा। नहवाबो। काबर नी नहवाबो? या। हाँ। क्यों, क्यों, फदर, फदर, नहवाबो। जा नहवा, सेवा पाबे बने। नहाबे बेटी। हाँ। नहाबे वा। हाँ। खल खल ले नहाबे वा। हाँ। नहवाबो, काबर नी नहवाबो दाई? पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। डउका घटोंधा ल छोड़ के, डउका घटोंधा ल छोड़ के, डउकी घटोंधा ले। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। पचरी म बइठ के गोरी लदर लदर के नहात हो। You mental! ए डोकरा बा! ओए! बहू मोला ना, हाँ। मैडम हस कथे वो। तोला मैडम हस कथे वो? आई, मोला मैडम हस कथे वो। ए जाबे अब फेर बना के ला पढ़ाबे वो। हाँ, जाहूँ। सबले पहिली तोला पढ़ाहूँ डोकरा। मोला पढ़ाबे? हाँ। मेंटल के मतलब समझथस? काला कथे वो? हाँ? काला कथे? मेंटल के मतलब हाथे तोला पूरा पागल। सही बा। पागल हस तैं पूरा। सही बा। हौ। ए बुड्ढी। काय बेटी, काय बा? आपको कुछ काम ठीक ढंग से नहीं आ रही है। आथे ना बेटी। नहीं आ रही है। एक काम कीजिए। काय ए? ये मेरे कुछ कपड़े हैं, जाइए और जाकर के ना इसे धो कर लाइए। मोर करम नी फाड़ दिस बिहाता। ए डोकरा बा! ओए! का हो गो? जा ना बहू, कपड़ा ल कांस दे। मैं हा? ए बता रे पोतना। काय रे मोर घर लिपनी? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? अपना बहू है। अपना बहू ए। जा ला धो के। नहीं जास वा? तोर लाय बहू आय नहीं। आय। हाँ, जा धो। धोबो। हाँ, जा धो। काबर नहीं धोबो? फदरक, फदरक, जाबो। अरे जा। जाबो, कपड़ा धर। ना वो, तभो ये कोन से कंपनी के कपड़ा होही दाई? तुहर बहू मन पहिरथे इसने वा? हमर बहू पहिरथे। फेर हम नी जानन दाई कभू। बरोबर पोलखा ल नी जानन तेन काला जानबो। बने हे दाई, हमर बहू सहर ले आहे वो। सहरिया बहू मन के कट अलग रथे दाई। अउ ये काय ए? काय कथे रे? स्टॉप रे। हम तो बिल्कुल स्टॉप हो जाबो। सहरिया मन के कट अलग रथे दाई। गोई मन, तुहर बहू मन नी पहिरे वो। ए गंगा के बहू के कपड़ा ए। काट डरे हो दाई, लेगहूं अब वो। ए डोकरा। का हो गो? इकडे आला रे भाऊ। काय? जा ना सुखो दे कपड़ा ला। कपड़ा ला? हाँ ओ। ते धो के लाहेस नहीं। हाँ? ते धो के लाहे, जा सुखो कपड़ा ला। त ते नी सुखोस वो? मैं छियो नहीं। गो ईमान कह तो। ईमान। छेरी के पूछी के कसम कह तो। ते सुखो काबर नहीं लो? सुखोबो। अच्छा, सुखो। हम सुखोबो वा। ए बुड्ढी। काय बेटी, काय बा? अब एक काम कीजिए, जाइए और जा करके ना मेरे लिए कॉफी लेकर आइए। ए डोकरा! ओए! त सीधा किराना दुकान जा डोकरा। काबर? मैं केहों ना। का कहे? हमर बहू शहर ले आए, एकदम पढ़े लिखे हे डोकरा। हाँ। तैं 10 रुपया के कॉफी। हाँ। अउ 5 रुपया के पेन लेके लाबे। ए हाँ। हाँ। ए बता रे सुसनखा। काय रे मोर रावण? कोन भेजथे? बहू भेजथे। काखर बहू ए? ए श्रीमती के बहू ए। चला। दाई। चला। भगवान कसम बाबा, कहूँ चिराय के होतिस त दू कुटका चिरा जातिस। इही ए जेन सहे ल जाने दादा। लाबो। ओ मेर बोरोप्लस नी लगा दूँ मैं हवा। ले, ये बोरोप्लस लगावत हे। काफी के मतलब समझथस? नी जानों डोकरा। हाँ? हाँ। अंग्रेजी में काफी। हाँ? अउ छत्तीसगढ़ी में चाय। चाय मंगाथे बा? चाय मंगाथे बहू ह। गो ईमान। ईमान। लाबो। चला। काबर नी लाबो? चला। हमर बहू ए, हम लाबो। ए ले बेटी। ला लिया? हाँ बेटी। और इसे किस में बनाई हो? आई गैस में बा। कौन सी गैस? गोबर गैस में। और इसमें क्या डाली हो? डाले हन ना बेटी, चीनी डाले हन, वो शक्कर डाले हन। तो फिर पी लो इसे। पी ले, गटक ले। मैं केहों ना, मैं पक्का केहों, बहू उल्टी करी तहाँ जान ले, पेट म लइका सचर गे। हम रमेश ला रहेन, जहाँ रमेश हमर पेट म सचरिस, भक्का भक उल्टी होय हमला। भक उल्टी करे हस, वो उल्टी नहीं करत हे रे। त गो? तैं चाय बनाय हवस। हैं? चाय बनाय हस, चाय पत्ती ल जादा कर देस, करू हवय। सही बा। एखर सेती चाय ल फेंकत हे। मैं कहत रहेंव बहू हा गर्भवती हो गे का, कहत रहेंव। ए बुड्ढी। काय बेटी, काय? आपसे कुछ काम ठीक ढंग से नहीं हो रही है। कैसे बा? एक काम कीजिए, मुझे है ना 50,000 पैसे दीजिए। ए डोकरा! ओए! मैं जानत रहेंव डोकरा। का बा? मैं पक्का जानत रहेंव। काला जानत रहे? बहू पेट म लइका सचर गे। हाँ। बहू 50,000 पैसा मांगत हे सोनोग्राफ कराए बर। अच्छा। दे पैसा। मैं हा? ते हा। मैं तोला कहाँ के पैसा दूहूँ? अई ते नी धरे डोकरा। कोन हा धरे हे? नी धरेस वो? तोर लाय बहू आय नहीं वो हा। आय। वो 50 मांगत हे, ते कतको मांगत दे ओला। देबो। 50 के जगह म लाख घलक दे ओला। देबो, काबर नी देबो? 15 साल के बाद फूल फूलत हे दाई हमर घर म। एक घाव का हम 17 बेर चेक करवाही देबो। हम देबो पैसा। ला जा दे। कैसे? तोला धरा दे हा तू। अब एला कैसे करबे ते हो? इस पैसे से? हैं? मैं यहाँ से है ना सीधा नांदगांव जाऊंगी और वहाँ के फाइव स्टार होटल से है ना कॉफी पीकर आऊंगी। ए डोकरा! वो! बहू कॉफी पिये ल जाहूं कथे वो। हाँ? कॉफी पिये ल जाहूं कथे। कहाँ हो? आई, वाह, नांदगांव के। हाँ। फाइव स्टार होटल में जाहूं कथे वो। बहू हो? हाँ वो। बहू हो, वैसे नहीं कहत होही वो। त काय कथे वो? ओहा पाइप निकाले ल जाहूं कहत होही। हाँ, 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 वैसनेच किहिस डोकरा। मैं सीधा नांदगांव जाहूं। हाँ। उहाँ ले पाइप निकाल के लाहूं कथे वो। ए बता। काय? बहू ह नांदगांव जाही। हाँ। उहाँ ले पाइप लाही। लाही। अउ पाइप ला खन के गड़ियाबो। गड़ियाबो। ओकर सन में तहूं ला खन के गड़ियाहूं मैं। मैं का करों दाई? ए डहरा। ते मोला लेगबे? भगवान कसम चल दूं मैं, दरार गे एखर दुख में। बहू ह पाइप ले नी जात हे। तब? बहू ते 50,000 पैसा दे हवस। हाँ। तैं घर में खाना बनाथस। हाँ। तोर हाथ के खाना पीना ह नहीं मीठा ओला। सही बा। हव, इही छात में गोबर कचरा करथस। हाँ। तोर हाथ ढंग से धोवाय नहीं रहे। एखर सेती तोर हाथ के खाना नहीं खांव कहिके ना, नांदगांव जाही। नांदगांव में जाके वो खाना खाही, चाय पीही, नाश्ता करही। सही बा। हव। हमू जाबो बहू सन। तहू जाबे? हव। अब ये घर के बुता ल कोन करही? ते करबे। अच्छा, मैं करहूं? हाँ। जाओ ना। चल, मोला इतना पैसा के जरूरत रिहिस हवय अउ मोला इतना पैसा मिल गे। फेर चल, जेन मोर पति, जेन मोला ए घर में लाय रिहिसे ना, उहू ला ए घर से जाते जात है ना, एक सबक सिखाते हों जा। ए जी, सुनते हो? फेर का होगे तोला, का होगे? मैं अब इस घर में है ना नहीं जाती। काय परेशानी आ गे? इस छोटी सी घर में है ना, मेरी दम घुट रही है। अच्छा, इहाँ दम घुटत हे? हाँ। तो चल, खैरागढ़ में रहिबो। किसके साथ? आपके साथ? हाँ। आपके साथ तो मैं एक पल भी रहना नहीं चाहती। अइसे मोर में काय परेशानी हे, तेमे तें एक पल रहना नहीं चाहत हस? गलती तो आपकी ये है कि आपने जिसे शादी करके लाए थे, सात भंवर परा करके लाए थे ना, उसे तो छोटी सी मंगलसूत्र के लिए मारपीट करके भगा दिए। और क्या पता, मुझे तो छोटी सी पांठला से उठा करके लाए हो, मुझे भी दो चार दिन रखोगे, उसके बाद मुझे भी भगा दोगे। नहीं, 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 तोला भगाए मारे बर नहीं लाए हों, तोला रखे बर लाए हों। इसकी तो कोई गारंटी नहीं है। त एखर मतलब तें रहना नहीं चाहत हस? हाँ, मैं रहना ही नहीं चाहती। त रहना नहीं चाहत हस, तो ओखर तो कोई दवाच नहीं है। तो सुनो। हाँ। मैं इस घर से जाते जाते है ना, आपको एक तोहफा देना चाहती हूँ। अच्छा, तोहफा भी देबे? हाँ। त मैं तोहफा ले बर तैयार हूँ। तो आप तोहफा लेने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। अलविदा। और ये रही आपकी। बदनाम होगे गोरी वो, तोर मया म पगले बदनाम होगे वो, बदनाम होगे गोरी वो, बदनाम होगे गोरी वो, तोरे मया म पगले बदनाम होगे वो, तोरे मया म पगले बदनाम होगे वो। मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। ओ, मन तो करथे डूब जातेंव ये बोतल के शराब मा। तोर छोड़ मोरो कोनो नइ हे ए दुनिया संसार मा। जीव के काल होगे गोरी वो, जीव के काल होगे गोरी वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। तोरे मया म पगली बदनाम होगे वो। अइसे मैं का गलती करे हों खुशबू, ते में मोला अतका बड़े सजा देवत हस? गलती तो आपने की है ना, इसकी सजा तो आपको मिलेगी। वो कहावत सुने हो ना, जैसी करनी वैसी। मोला छोड़ के मत जा खुशबू, मोला छोड़ के मत जा खुशबू। मोला छोड़ के मत जा खुशबू। मोला का होगे, काबर रोथस रे? आ गेस खुशबू। ये अंधरा के आँखी फूट गे होही। दाई ला का होगे खुशबू? ए रमेश। दाई। का होगे बेटा, काबर रोथस रे? खुशबू भाग गे दाई। का? खुशबू भाग गे दाई। हैं? तेखर बर रोथस ते रे? कस के मार पीट के भाग गे दाई। हैं? सुनत हस बेटा? हाँ दाई। पाँव रही बेटा, तब पनही के दुकाल नइये रे। भगइया भाग जाय, तेखर बर रोबे ते रे। हाँ दाई। ए डोकरी के रहत ले चिंता नइये बेटा, बहू के लाइन लगा दिही। वइसन वइसन बहू हम खखोरी म चपक के रेंगथन बेटा। हाँ दाई। चल घर डहर। तेखर बर रोवत हे। लीला। कैसे संतोषी? तोर कपड़ा गंदा होगे होही, दे ना बाबू, मैं तरिया जात हव। तरिया जात हे? हाँ बाबू। अरे सुबह सुबह तरिया वरिया मत जा, ठंडा ठंडा हवा, तोर हाथ पाँव सूजन हो जाही त। देख ना बाबू, घर म रहे रहे ना मोला बोर लगथे। ले तैं ह ना, जाके आ जा, मोर कपड़ा लत्ता मन साफ हे बेटा। हाँ बाबू। लीला हवे अपार ब्रह्म के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्म के लिखा संगी कटय नहीं। लीला हवे अपार ब्रह्म के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्म के लिखा कटय नहीं वो। का करम करे त भैया मानुष तन ल पाही गा, का करम करे त दीदी वो मानुष तन ल पाही वो। आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। आए हस अकेला जाबे, सुख दुख संग मा पाबे। सुरती ला सुरताल, ब्रह्म के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्म के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्म के लिखा भैया कटय नहीं। ब्रह्म के लिखा दीदी कटय नहीं वो। अरे दाद रे, ओतका बेर के आहे, एक ठन नी फंसे मछरी, कोई काम नहीं करत हे, चारा तैसे लागत हे। अच्छा, एक बेर अउ ट्राई। कैसे करथे रे? भाई के हम काली ज्वारू आ जाबो, हम घर जाबो भाई रे। ए दादा, ए तो मोर भौजी सिंधी। ए भौजी। आई काय गुडू, पाँव परत हँव गुडू। ए दादा रे, खुश रहा भौजी, खुश रहा। ए भौजी। काय? कैसन अकन भाजी टोरे हस भौजी? कहाँ भाजी टोरे हँव? ये, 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 ये। काय ए गुडू? ये, उई। ए भौजी। भाजी नो हे गुडू। काय? मैं ह ना माँ बनने वाला हँव, अउ ते ह ना सुग्घर असन कका बनने वाला। अरे, लड़कू कका बनने वाला। भौजी। काय? त कतका दिन होगे इहाँ आए वो? इहाँ आए मोला? हाँ। मोला तो 6 महीना होगे बाबू मन घर आए। 6 महीना? हाँ। अउ भैया नहीं जाने? नहीं जाने गुडू। त मैं जल्दी जात हँव, मैं भैया ल बताहूँ। हाँ। ए दादा रे, टाटा। टाटा गुडू। बाय बाय। बाय बाय। मैं जल्दी आत हँव भौजी, आए? हाँ। हाँ, अपन ख्याल रखबे। हाँ। सबले ज्यादा एखर पेट भर खाबे, आए? हाँ। टाटा, टाटा। ए दादा रे, लड़कू काका बनने वाला है भाई रे। ए भैया। कोन रे? भैया। काय रे? काय रे, काय रे लेड़कू, काय रे? खुशी का? काय खुशी रे? तोला नहीं बताँव। मारहूँ बांसे बांस। वाह, त हमर पीठ म गड़ जाही त फांसे फांस। तभे चेतबे रे बदमाश। तोला अभी नहीं बताँव। काय? तोला बड़े दादा संग रे बताहूँ। सही रे? हाँ। चल लेड़कू, चल रे, चल रे, चल रे, चल रे। चिल्ला ना रे। ए बड़े दादा, ए बड़े दादा। ओए! कइसे चिल्लाथे? कहाँ हस गो? कतरा हरस रे? हैं? बड़े दादा। ओए! कहाँ हस गो? ए डहर काला खोजथस रे? बड़े दादा। ए डहर हो रे। ए मेर का हे रे? हैं? इहाँ का हे? त उही डहर ले आवाज आत रहिस हे। ये जमीन डहर ले? उही डहर ले त आत रहिस त। काबर चिल्लाथस? बड़े दादा। ओए। खुशी गो। हाँ? खुशी। पूरा पागल भैया लइका हे। पूरा पागल। वाह। ते पागल, मैं पागल, हमर पूरा खानदान पागल गो। वाह रे, मैं पागल नहीं रहतेंव, ते पागल कहाँ ले आते रे? सही बात हे गो। चढ़ जा मुड़ी ऊपर। का बात हे रे? बड़े दादा। ओए। का बात, का बेटा? बड़े दादा गो। ओए। मैं हा गरी खेले ल गे रहेंव। हाँ। त भौजी ल पहुंचा रहेंव गो। संतोषी रे। त गो। बने हे बेटा? अरे एकदम घोस घोस ले मोटा हे। कइसे करबे रे, अपन बाबू घर आवे, सुख में देखा सेती बने देहे आवे बेटा। ते नहीं जानस। अरे। भौजी ल देखेंव ना। हाँ। मैं अकबका गेंव। त ते काबर तरिया भीतर खुसरे रहे कथों रे? तोर दिमाग कम हे गा। काबर रे? बुढ़ा होत हस। ए बड़े दादा। हाँ। मैं भौजी ल देखेंव। हाँ। त अकबका गेंव गा। कइसन अकन भाजी टोले हस भौजी कथों। अच्छा। हाँ। संतोषी ला? त भौजी कथे। हाँ। ए भाजी नो हे गुड्डू, ते कक्का बनने वाला किस गो। गऊ। गऊ। अरे दादा रे। ओहो। अरे दादा रे, खुश। बाबा नाचथे रे तोर बाबा हरे। काय हो गे रे? काय बर नाचथो, काय हो गे बा? हाँ? काय हो गे बा? का हो गे बतावा? हैं? मैं डोकरा बाबा बनने वाला हूँ। ते डोकरा बाबा बनने वाला अउ ते डोकरी दाई बनने वाला हस। मैं केहेंव ना, मैं केहेंव बहिनी, मोर लाय बहू हे ना, खुशबू कावत हे वो। कावत हे। खुशबू के नहीं आत हे। तब? संतोषी कावत हे। का? हमर संतोषी बहू कावत हे। ओ बांझ ला कहूँ लइका दे दिही त मैं का कहूँ? कोन हा? सुनत हस वो? ओए। आवत होही घलो। अच्छा। अउ देवत होही घलो। हाँ। फेर ओ लइका हा बियारस लइका ए। अच्छा। लइका बियारस लइका ए। तैं होबे बियारस। तैं होबे बेवारस, वो ह नो हे। ए मेर ना। काय ए? ए मेर ना। काय ए? तैं हा संतोषी बहू ला कहाँ भेजे रहे? आई, मैं त नींदे बर भेजे रहेंव खेत। नींदे बर भेजे रहे खेत डहर। आओ। ओ खेत डहर ले आत आत कोठार म गे रिहिसे, कोठार में पहुंचा मैं संतोषी ला। हाँ। त संतोषी कोठार म रिहिस हवे, आमा फरे, अमली फरे रिहिस नहीं। हाँ, हाँ। तेला अइसे टोर टोर के बीन बीन के खावत रिहिस हे। सही बा। हव। हाँ। त तैं कइसे खात हस बेटी, अइसे केहेंव। हाँ। त मुंह म खात हों कि? मुंह म खात हे, दुनिया मुंह म खाथे। तोर नास हो, कीरा। दुनिया खाथे मुंह में। त तोला का पाय के अम्मट अम्मट खाय के मन लगथे बेटी, अइसे केहेंव। हाँ। त संतोषी कथे, मोला 3 महीना हो गे हे बाबूजी, अम्मट अम्मट खाय के मन लगथे कहिके। अपन पेट ला देखाथे धोंधो। संतोषी किहिस। सही बा? हव। इही बात ला त मोला नहीं बताते डोकरा। ये बात ला तोला काला बताहूं ओ। डंफर अब भ्रष्ट हो गे, हैं? स्टेपनी फिट हो गे। ए वो। ओए। तोला कोन बताइस ओ? मोला? हैं? लेड़गू बताइस हे। आहे बा? हाँ। कहाँ हे लेड़गू हा? वो पार खड़े हे। बला ना ता। अरे, ए लेड़गू। बड़े दाई वो। काय बेटा रे? बाबर तो। खुशी रह बेटा, खुशी रह रे, खुशी रह। काय रे? बड़े दाई। काय रे? भूत परेत अइसे भागथे का? आई, हमर घर परेतिन हे बेटा, हमर घर आथो ना, चना मुर्रा धर के आय करो रे। नहीं हो, आने हो वो? लाय हस रे? हैं? त मही तार मोला लासी लगथे। बड़े दाई वो। काय रे? शांताबाई। काय रे? शांताबाई नो हे बेटा। का? गंगाबाई हे, गंगाबाई। त भउआ काबर कथस त? का शांताबाई, शांताबाई कथस रे? बड़े दाई वो। का बेटा रे? इतिया। तें ना, हाँ। खुशी के मारे पाट डरबे वो। अरे वइसा नी कहे रे लड़कू। का कथे? खुशी के मारे पाट डरबे के नी कहे। खुशी के मारे हाँस डरबे कथे। बड़े दाई वो। का बेटा रे? बड़े दाई। ओए। तें डौकी दाई बनने वाला हस वो। वइसा नी कहे बेटा। का कथे बड़े दाई ता? ते डोकरी दाई बनने वाला हस कथे रे। हाँ, उई, उई, वो। सही रे। खुशबू के आवत हे रे। हाँ, खुशबू नी आ। एला कतका ल बताही रे? संतोषी भौजी के आत हे। सही रे। हाँ। गोईमान। ते कहाँ किरिया खाबे रे? कइसे महकथे तुम? गोईमान कथे। चना मुर्रा हे बेटा, चना मुर्रा। ए डोकरा। ओए। सुनत हस वो? काय? बहू हे ना? हाँ। मइके में रही शोभा नहीं देबे डोकरा। हाँ। ओ ससुरारे में फबही गा। अच्छा। बहू ला लेतेन का कथों। बहू लाबो? हाँ। त कामा जाबो? डंफर में जाबो का? ना डोकरा। डंफर में जाबे? हाँ। डंफर हा ओ लाए वाले नो हे। त का? डंफर में जाबे, हाँ। चेक ल टांगही, हाँ। अउ गड्ढा में लेके पाटही। वो पाटे वाले काम करथे। सही बा? हाँ। चल बस में जाबो त। बस में जाबे? हाँ। एला लेगबो रे। कामा जाबे गो? हाँ? कामा जाबे ते हैं? बस में जाबो कथे रे। हाँ बेटा। एक काम कर, बस में जाबे नहीं। हाँ। तोला इसने नहीं लेगों, सुन ना सुन। त कइसे लेगबे? हाँ? गाना गाबे तब लेगहूँ। ले ना, गाना में त माहिर हवं। त गाबे त ते हाँ। ते गाबे त मैं नाचहूँ डोकरा। अइसे? हाँ। ले चल त। लगे रहिथे दीवाना तो, लगे रहिथे दीवाना तो। लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया लागे रहिथे। लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया लागे रहिथे। लागे रहिथे दीवानी तोर बर मोर मया लागे रहिथे। तोर बर, तोर बर मोर मया। कहाँ भागबे ते? कहाँ भागबे? कहाँ भागबे? ओदर गे रिहिस का वो? ओदर गे रिहिस का वो? ए डोकरा। का वो? कोनो थोरे देखिस वो? नहीं मन बइठे तेन, अब सब आँखी कान ला मूंद के बइठे हवे। खुशी डोकरा। खुशी। ए लेड़गू। बड़े ददा। ये तभी सुने भर हे तिहा तेखर ए हाल हे रे। ए हाल हे गो। अउ देखही त कोन जनी। का नहीं छूट जाही? का नहीं छूट जाही? एला नहीं लेगन। एला नहीं लेगों रे लेड़गू। हाँ। एला कोनो में धुरपैया धुरे। हाँ, ये दे। तोला कहाँ लेगहूँ रे छेरिया? ए लेड़गू। ओए। व्यवस्था करके ला रे। ए डहरा। ए दे मेरा ना। गुचत हमर डेढ़ सास मन ह। उई डहा गुचहूँ। तुंहर बहिनी लावत हंव तुंहरे करन। ए दे मेर रबे छेरिया। इच मेर रह। ए लड़कू! ओए! कहाँ हस रे? आ दे, व्यवस्था में गे रहेंव। एड्रेस रे? हैं? लड़कू! ओए! सब छेरिया ह। रांधे में रथे। अउ ए छेरिया बांधे में रथे। ए डारा पनल खा के टर्रा बेर छेरिया। आऊं त तोला धुरपैया दुहूं मैं। आते सार धुरपैया दुहूं। ए लड़कू। ओए। चल बेटा, जाबो, चल। चल, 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 चल। कहाँ रमेश? ए भैया, चल। आ ना। चल, चल, चल। भाग जागना रे संगी, भाग जागना, हमर घर म गुड्डो आही, भाग जागना। हमर घर म गोटो आही, भाग जागे ना। भाग जागे ना रे संगी, भाग जागे ना। भाग जागे ना वो दीदी, भाग जागे ना। हमर घर म गोटो आही, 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 भाग जागे ना। लेड़गू, हैं? इही आय रे हमर समधिन के घर रे। अरे ददा रे, लेंटर हे गा। वाह, त हमर समधी नानमुन थोरे रे, गौंटिया आदमी हे। मैं चिल्लात हंव। चिल्ला। ए समधी महाराज, घर म हो का जी? कोन हे जी? बा, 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 बड़े दादा। अरे! तुंहर सब कुकुर ला बांध के राखो समधी महाराज। ए लेड़गू डर्राथे। ए, डिजाइन वाले। रहा तो बांध दो तुंहर कुकुर ला। कोन हे जी? चिल्लाथे रे। हैं? मैं जाके पता करत हंव। अरे। समधी महाराज। समधी महाराज, जोहार हे, जोहार हे, जोहार हे, जोहार हे, जोहार हे। खुशी रह, खुशी रह। पाँव परत हंव भैया के ससुर। काय करत हे? पाँव परत हंव। काकर? वो, तोर, तोर। चल, चल। ए, समधी महाराज। ओए। एक, दो, तीन। मोर बेटी कहाँ हे? हाँ? मोर बेटी कहाँ हे? अब बता रे बेटा। ए रे, समधी महाराज पूछत हवे, हाँ? तुम तीने झन आय हवो। हाँ? अब मोर बेटी कहाँ हे कहिके पूछत हवे। घर म नइ कहात गो? त मोर घर में रहतिस त मैं ओला बतातेंव नहीं रे। ए बड़े दादा। ओए। ओला बने पूछ, ओला टंगिया म पूछ। बा। फिर पूछ। पूछ। पूछत हंव बेटा। कइसे करथस बड़े दादा? ए समधी महाराज। कइसे? त तुम्हर घर संतोषी बहू ह नइ आहे? देख समधी महाराज, तहीं कहे रेहेस नहीं, 2 दिन के बाद तोर बेटी भरक आ जाही। हाँ। तोर दमांद ह संग तक छोड़े बर जाही कहेस। हाँ। अउ आज मैं 2 दिन ले का, अतका दिन ले इंतजार करत हंव। तैं बता मोर बेटी कहाँ हे तेला सुन पाया। अब बता रे बेटा, अब बता, अब बता रे। समधी महाराज कहत हे। हाँ, का कहत हे? मोर बेटी कहाँ हे तेला बता। हाँ। नहीं त इहें बैठक सकेलहूँ कहत हे। बैठक सकेलही? त रे। फायदा त फायदा हे। काय फायदा हे? पैसा मिलथे बैठक म, हाँ। अच्छा, तोला पैसा मिलही? डांड़ दे देबे बेटा, तेला कहाँ पैसा मिलही रे? डांड़ हमन देबो। त रे। नहीं भई, बड़े दादा। ओए। ओला एकदम हाथ जोड़ के प्रेम के साथ पूछ बड़े दादा। सही देखेस लेड़गू? कसम, देखे हंव गो। देखेस ना? मोर चुट्टी कसम। अइसे तो अब तैं झूठ नइ बोलस बेटा। का? मैं एक घाव पूछत हंव रे। समधी महाराज। हाँ जी। आए हो तो घुमाव मत बात ला तुमन हा। हमला खुद घुमा फिरा के बात करे नइ आय। तो साफ साफ बता दो भाई, आ हे तोर बहू, आ हे। आ हे। बड़े दादा। ओए! ओए! भैया के ससुर के कइसे बाजू ला फाट गे? ओ, नो हे बेटा, डिजाइन हे रे, वो डिजाइन। त तोर हा? हाँ? तोर कतना फाट? ए, मोर नानचन हे। मोरो बर किलवाबे। हाँ, तोरो बर बनवाहूँ। नानचुन हे। लेड़गू? ए लेड़गू। हैं? शुद्ध बारे भी करा बता दे। हैं? ए संतोषी बेटा। का हे बाबू? हमन ना पहुना आए हे, जा लेके पानी दे बेटी। हाँ बाबू, पाँव परत हंव बाबू। खुशी रह बेटी, खुशी रह। ओहो, कतका सुग्घर दिखत हमर संतोषी बहू गा। ए दादा रे, बड़े दादा भौजी चुमत, हमू चुमबो भाई। हट! तोर चुमे के नत्ता नो हे रे। नइ बने गो? नइ बने। ए दादा रे, गोल गोल गा। का बतावंव रे लेड़गू तोला रे, अबे दरी रहा रे। समधी महाराज। हाँ जी। हम खुशी सुनेन ना। हाँ, हाँ। ए खुशी सुनेन तहां गिरा तब तक हम तोर घर तक पहुंचेन भाई। अरे बड़े दाई पागी। बड़े दाई, ए रे। बड़े दाई पागी। तैं चुप कर रबे नहीं रे। अरे समधी घर आन, समधी घर आन के मोला फदित्ता मत कर, बता दे। बड़े दाई के वो खुशी मारे, वो गिरी। वो चुप भाई के ओतके तक के रख। ए लेड़गू। हैं? तो तोर बड़े दाई पागी का? काहे नहीं? बता ना दे। पागी पहिरे हे। समधी महाराज। जी। हम एक खुशी सुनेन ना। हाँ जी। तो हमन गिरत अब तक तोर घर बहुत बढ़िया हे समधी महाराज जी। अरे दुनिया आथे। अब हम बहू ला लेगबो इसे की क्या है? हाँ। बढ़िया हे। बड़े दादा। ओए। देख तो गो कोमन कार के आँखी लगा ले हे गो मछरी के। कोन रे? रहा ले ले, अब तोर बर राई ले लो रे, साले लेड़गू। का रे? बड़े दादा गो। ओए! मैं खुशी के मारे दू ठन पौवा धरे, फूट गे गो। आ? फूट गे दू ठन गो। फूट गे? हाँ गो। अरे चुप बेटा, ते आत आत धर रहे होबे गंडई में। हाँ। चुप भई के जात जात ना तोर बर अउ लूहूँ, दू ठन के जगह म तीन ठन लूहूँ मैं। सही गो? हाँ, तीन ठन लूहूँ, चुप। सही गो? हाँ, नहीं फूटे हे रे, फोकट फूट गे कथस। हेबे ना गो। हाँ? नहीं फूटे हे बेटा, डर्रा गे रहिते। बच गे गो। समधी महाराज। जी। हमर संतोषी बहू ल जल्दी कर तैयार कर दव, हम लेगबो भाई। हाँ समधी महाराज। संतोषी बेटा। काय बाबू? तोला जाए लगही बेटी, तोर ससुरार तोला जाए लगही। का होही बाबू? समधी महाराज जी। ओए। भाई तोर बहू ह जाए बर तैयार हे। अइसे? अउ एक बात बताओं। हाँ। नाती आए चाहे नतनी ना आए, तुरंत मोला फोन करके बताबे ते। हाँ। हमर मोबाइल में रिचार्ज। हम पैसा फालतू नहीं बढ़वान। काहे रिचार्ज बढ़ गे भाई? बोलता हूँ मैं, ऐसा बोलता हूँ मैं। त कामा आ जाबे रे? हैं? कामा आबे? वो साइकिल मोटर में हो। अब मैं का बताओं? मैं है ना, गुस्सा लगा। कैसे हो गया रे? चुप रे, चुप, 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 चुप। ये दे बेटा, ये दे। ए एंटीना ला कहूँ गिरिस ना, तहाँ नेटवर्क डोल जाथे ना रे। वो डोल जाथे, ऐसे हो जाथे गो। हाँ, हाँ, चुप। मोटरसाइकिल में आबो कथे बेटा। हाँ, चुप। समधी महाराज। हाँ। हमर करा ज्यादा समय नहीं है। समय नहीं है, है ना? तो ठीक है, तो खाना वाना भी नहीं खाओ? नहीं, खाना नहीं खाना भाई। काय बाबू? ये मन एकदम जल्दी जल्दी में, हड़बड़ हड़बड़ में, हाँ, तोला मितानिन दीदी मन गोली दे हे ना, ओला ते धर ले, सुबह शाम खाबे, टाइम टेबल में खाबे। अरे धरा ले, धरा ले, एके तरी खवाबो। काला एके तरी खवाबे रे? गोली ला। एके तरी खवाए के हो रे? त मोटाही नहीं गो। अरे टाइम टाइम में खवाए के हो रे। ए। ले चल, ठीक है समधी महाराज। बाबू, पाँव परत हँव। खुश रहा बेटा, खुश रहा। जोहार ले समधी। जोहार ले समधी। नाती आए चाहे नतनी ना आए, तुरंत फोन करके बताए मोला। हाँ, तुरंत। साले गाड़ी दौड़ाबे मोला। अरे, तुरंत तोर घर में पहुंचही गाड़ी ह। नहीं आ सके, फोन लगाबे। हाँ, बिल्कुल भाई, आजकल तो मोबाइल के जमाना हवय। चल बेटी। लीला। चल रे। दुखी हरौं तोरे कहना, दुखी हरौं तोरे कहना, शरण में मेरो, दुखी हरौं तोरे कहना, शरण में मेरो। दुख हरौं द्वारे काना शरण में, दुख हरौं द्वारे काना शरण में मिलो। दुखी हरौं द्वारे काना शरण में मेरो, दुखी हरौं द्वारे काना शरण में मेरो, दुखी हरौं द्वारे काना शरण में मेरो। ए बड़े दाई बो! काय बेटा, काय रे? भौजी आगे बो? त मैं का करहूँ बेटा? हैं? मोला तोर बड़े दादा बांध दे हे रे। अरे रांध दे त बने कोटकोटा खा लेन बा। अरे रांध दे नी कांव रे, बांध दे हे। बड़े दादा। ओए! ते कैसे बांध दे हस गा? अरे, बंधाय हस रे छेरिया। बंधाय हस वो। बहू आगे वो। बहू आगे डोकरा। हाँ। ए डोकरा। ओए। त का का लेबो बहू बर डोकरा? 1 किलो बादाम लेबो। अउ का लेबो? 1 किलो सोंठ लेबो। का लेबो? चाय पत्ती लेबो। अउ? शक्कर लेबो। अउ का लेबो? मने बतात हँव का, बादाम लेबो कहिके। ओए। डोकरा। काय वो? अगर कहूँ टूरी आगे, टूरी, टूरी हे, तइसने टूरी। अरे हाँ रे तोतरी। त चड्ढा बड़े ले डोकरा। ओला कैसे करबे वो? आई कभू कभू महूँ नी पहिरूँ डोकरा। हट! अरे, अरे, बुलडोजर। बहू आगे रे। पानी दे रे, जाना हो। हे दाई, मोर बहू आगे वो, मोर नाती अवइया हे दाई। अरे पानी ला दे सबकन। ले बेटी पानी। पाँव परत दाई। तकलीफ बेटी, तकलीफ नी करे वो। हाँ, मोर दाई। लइका। हाँ बेटी। मोर गोड़ हाथ एकदम पिरात हे दाई। गोड़ पिरात बेटी? हाँ। ए डोकरा! ओए! गोड़ हाथ पिरात हे डोकरा। गोड़ हाथ पिरात हे। हाँ। ओ! आना डोकरा, चपक दे। आहो! हाँ, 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 हाँ। हाँ, पिरात हे वो। हाँ, पिरात हे। पिरात हे वो। पिरात हे डोकरा। कूद तो रे। हाँ बेटी, ले चपका तो। पिरात हे वो। पिरात हे। मोर नहीं पिरात हे तो कहा। तब वो। बहू के पिरात हे। बहू पिरात हे। तब। चपक, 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 चपक। दाई वो। चपक। काय बेटी, काय वो? कनिहा एकदम पिरात दाई। कनिहा पिरात बेटी। दाई, दाई, दाई। पाछू करो, पाछू करो। ए दाई वो। ए दाई। ए डोकरा। ओए! कनिहा पिरात हे वो। कनिहा पिरात वो। हाँ। हाँ। ए दाई वो। मोर नहीं पिराए। तब वो। बहू के पिरात हे। बहू पिरात हे। हाँ। मैं फोन लगात हवं। लगा, लगा, लगा। ए दाई। हाँ बेटी, हाँ, हाँ। हाँ बेटी, हाँ बेटी। हेलो। हाँ? हाँ बेटी। ड्राइवर हा दारू भट्टी में परे पी के। बेटी, धीरज धर। जल्दी भेज, जल्दी। इमरजेंसी, जल्दी भेज, जल्दी, जल्दी। आगे, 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 आवत, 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 आवत। अरे लड़कू, जाता हूँ, जा। जा, जा, जा। जो उहाँ एक्सीडेंट करथे दादा। एक्सीडेंट हो गे रिहिसे। आगे समराको। आगे वो, आगे वो। आगे। आगे। मैं लड़कू फोन लगा। लड़कू फोन लगा। हेलो। Hello, hello. कैसे रे लड़कू? बड़े दादा। ओए। नस बाई सुत गे हे गो। नस बाई सुत गे हे? हाँ। तो जाना मितानिन दीदी घर रे। काखर घर गो? मितानिन घर रे। आओ जात हो गो। कते रहा रे कते? ते जानथस वो? ते मोला वो। हेलो, हेलो, हेलो। वाह, वाह, वाह। बड़े दाई वो। काय लड़कू का रे? पीरा बाढ़ गे रे। हैं? पीरा बाढ़िस रे। पीरा नी बढ़ाथे बड़े दाई, बाटल चघाथे वो। बाटल चढ़ाथे रे। हो। ताऊ कोनो नहीं हे रे उहाँ अस्पताल में रे। हैं? नर्स बाई मन कहूँ सुत गे होही बेटा। हाँ। त मितानिन दीदी नी बलाते रे। काखर घर जाओ तो बता ना वो। अई शांता बाई घर जाना रे। भारी जानथस घलक नालते हवा। लड़कू, ए लड़कू। ओए। अगर कहूँ टूरी के पीरा बढ़ी ना बेटा। हाँ। त टूरी के चुंदी ला ओखर मुंह में बोजबे। काल कैसे होथे? तहन लइका उपजही वा। पीरा बाढ़थे। त? भारी दिमाग हे तोरो करन वो। दे। ले। हेलो। हेलो। कैसे बेटा, कतका पन हे रे? बड़े दादा। ओए। पीरा बाढ़त हे गो। पीरा बाढ़त हे? हाँ गो। लड़कू। ओए। अगर बेटी आय चाहे बेटा आय। हाँ। तुरंत फटाका फोड़बे बेटा। हाँ बड़े दादा। तुरंत। बड़े दादा। ओए। पीरा बाढ़त हे गो। पीरा बाढ़त रे। ए लकठिया गे का गो? सही रे। बड़े दाई वो। काय रे? कैसे रुक रुक के पिरावत हे वो? देख बेटा, देख रे, बड़े डॉक्टरिन मन ला चमका ना रे। ओए। सिस्टर ला चमका बेटा। चमकात हो वो। हाँ, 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 हाँ। बड़े दाई वो। काय रे? फेर बाढ़ गे पीरा वो। बाढ़ गे रे। एक ते वो। ए दाई, ए दाई, ए दाई। ए दानेच वाला हे वो। सही रे। हाँ, बड़े दाई। तुरंत फटाका फोड़बे बेटा। हाँ वो। हाँ, हाँ, ए हाँ। आगे वो। कैसे रे लड़कू? ओए, टूरा लइका गा। टूरा लइका रे। अरे तू चार टन फोर बेटा। बने फोर रे, फोर रे। ओ। बने फोर। डोकरी। का डोकरा? त नाती आत, नाती खुशियाली में तो कहीं नहीं आवा। ए डोकरा। ओए। ते गाय रेहेस का वो? ए, अते दिन में गाय रहूं रे। आई, ओ हमर देवर के नाती आई त नी गाय रहे वा? नहीं आय वो मोला। गाँव में एक ठन कुरिया चाही, कुरिया में एक ठन खटिया चाही। हाँ, गाँव में एक ठन कुरिया चाही, कुरिया में एक ठन खटिया चाही, संग में एक जहुरिया चाही। जिंदगी पहाही, तभे सुख मा ये जिंदगी पहाही। गाँव म एक ठन कुरिया चाही, कुरिया म एक ठन खटिया चाही। तभे सुख मा ये जिंदगी पहाही, तभे सुख मा ये जिंदगी पहाही, तभे सुख मा ये जिंदगी पहाही। तोला नजर लागे मोर गोपी लाला, तोला नजर झन लागे। तोला नजर झन लागे मोर गोपी लाला, तोला नजर झन लागे ना। ए हो मोर गोपी लाला, तोला नजर झन लागे हो। ए हो मोर गोपी लाला, तोला नजर झन लागे ना। काय बेटा, काय रे? भौजी आगे वो। आगे रे। लइका मन आगे। लइका मन आगे बेटा। हाँ। चल, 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 चल। कहाँ लोटा हे वो? मैं सबसे पहिले अपन समधी ल फोन लगांव। ले लगा, लगा, लगा। मैं लगात हंव। लगा। हेलो। हेलो, हेलो। जोहार ले जी समधी। जोहार ले, जोहार ले जी, कइसे जी? हाँ, बधाई हो जी। आ जाते के रे साले बठवा। नाती आहे जी लमगोड़वा। अरे, नाती आगे जी। हाँ, अरे, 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 बधाई हो, बधाई हो, बधाई हो, साले खूटा। Hello, hello, hello. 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 आप मन हमर समधिन बोलत हो का भाई? हाँ भाई। कतका सुघर गोठियावत हो तुमन भाई। सुनत हो? हाँ। टूरा लइका होय हे। आप ला गाड़ा गाड़ा बधाई हो समधी जी, गाड़ा गाड़ा बधाई। ए समधी। काय? आप मन ला ना। हाँ। ट्रैक्टर ट्रैक्टर बधाई हो। आपो मन ला ट्रक ट्रक बधाई हो समधी। त के झन आहू छट्ठी में, अइसे कहिके फोन ला लगाय रहेन। हमन? हाँ? बिकट दिन के 10-12 साल में हमर अंगना में फूल खिले हे समधिन। सही बात हे। दबाक मेहमान आही, दबाक सगा आही, तो आप मन ना हाँ? बहुत अकन ले रांध गढ़ के रखू, कम से कम एक पिकअप आही, दू ठन स्कॉर्पियो म आही। अइसे? अतका कन ले आही। सुनत हो समधी महाराज? हाँ। आय बर आहू। हाँ। फेर उही डहर ले ला लुहू कथों। ए दादा, ए समधिन। का ए? मैं थोड़ा सोच में पड़ गेंव, काला लाहू कि कहिथस तैं ह। अई, उही पिए के। ए दादा, मने दारू। हाँ। तो भट्ठी के धुन का के लाना हे, बता, वो कई ब्रांड के रहिथे, कहिथे भूल। सुनत हो समधी महाराज? हाँ। तुँहर समधी हे ना? हाँ। उही चेपटी लाल के ल दबाथे। हाँ। अउ तें ह? मोर बर भइगे उही गोलवा सफेद के प्लेन। कोई बात नहीं, ले भेजहूँ, तोरेच बर भेजहूँ मैं, एक आध ठन पौवा लाए खबर के। अउ सुनत हो समधी महाराज? हाँ, बताओ ना। थोकन बेरा अछताहू भई। हम जल्दी पहुंच जाबो भई, हमन ह। काबर बताओं? हाँ। पी खा के गदबदाबो नहीं। पी खा के गदबदाबे। एकर मोबाइल ब्लास्ट होगे। हेलो। हेलो, कइसे जी? ले जल्दी कन आहू समधी महाराज। एकदम जल्दी आबो, हाँ। एकदम जल्दी। हे दाई, मोर डमरू ल पाय नइ हंव वो। जगन्नाथ। हेलो, ए जगन्नाथ। हाँ, मोर जगन्नाथ, राजा। मंच में आ रे, जल्दी आ रे। हाँ, मोर जोड़ी। ओ जगन्नाथ, कम ऑन स्टेज। गजब दिन म आइस बेटा। ए बेटा, अब हमन तोर संग सुतबो। तहान मोर खटिया गोरसी ल कोन जी ठाही? चुप रह। तोर खटिया गोरसी तहान भुला के देखे। हाँ, मोर लाला। हाँ। जगन्नाथ, कम ऑन स्टेज, फास्ट। तोला सेके नइ हंव बेटा, तोला सेकहूँ रे। वाह, दिल लगा के। हाँ बेटा, तोला कोन मारिस लाला? तोला कोन चल जाबो रे, सगा मन अगुवा गे, जल्दी चल, जल्दी चल। भाई के चुप। तोला खोजत रहा हमारा। जल्दी आ दिया। चुप कर। मत कर। बिल्कुल रमेश कस हस बेटा, कर्री कर्री आँखी के रे। बस, यही में रुक, चिल्लात हन। समधी जी! ए डोकरी! कतका बेर होगे हमन ला? ए नाती ला जा बहू ल देख आ। पहिली बहू ल देख आ तें पहिली। काबर बा? समधी मन आ गे, तइसे लगत हे, आरो मिलत हवे, जा पानी दे उमला। गोई मान। ईमान। सही समधी आ गे बा? आ गे हे। हे दाई, जा बेटा, जा रे तोर दाई कर रे। मोर लोटा ल देव ना वो। ए जगन्नाथ। कइसे भैया? कइसे हमर पूछ पूछ अंतर नइ करही का रे, एमन ह रे? कोई नहीं भैया, नइ गोठियात ही मन तो का। ये पार तो निकल के देख के। आ गे हे बा? आ गे हे, वो पार हे जा। वही पार हे बा? हावे दौड़। एमन पी खा के सब घुलन गे का रे? अई समधी महाराज। ए लो पानी। या रे। हाँ। जोहार लो समधी महाराज। जोहार। जोहार ले समधी महाराज। वइसने कोनो जोहार लेथे वो? हाँ? कइसे बा? समधी घर में आए हे, ओला सुघर पानी दे ल छोड़ दे हे, जोहार ले, जोहार ले कहत हवे। वइसन नी जोहारे बा? हाँ? नी जोहारे। नी जोहारे। ये समधी मोर घर में आए रिसे। ए रे जगन्नाथ। कइसे भैया? ये हका, हका, हके ददा ई खरन के रे। इही समधी मोर घर में आए रिसे। ए समधी ल तैं चोर नाम धरेस। अउ एखर बेटी मोर बहू ला तैं रकठी अउ बांझ बनाएस। हैं? आज का देखत हवस? बने देख, आँखी ल टेर के। काय वो? हीरा बरोबर धर के आ बेटा लइका। हाँ। कहाँ रहे रे पोतना? आज तैं तो पूरा घर दुवार गांव बस्ती ला पोत के रख देस। तोर नाम हे गंगा। तुमन कहाथो एला बहती गंगा होही कहिके। ये बहती गंगा नो हे, गटर नाली के गंगा हे, गटर नाली के। कहाँ रहे रे गंगा? काय बा? ई ला कहे गे हे, रघुकुल रीति सदा चली आई, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन मत जाई। ए दाई। आज अइसे गलती करेस गंगा तेहा, ये चार तो समाज का, ये दुनिया में तैं सकल देखाय के काबिल नहीं हस। सही बा। तोर जइसे नारी ल त नहीं, बीच रस्ता में गड्ढा खन के गड़िया दे, 24 घंटा तोला खूंद खूंद के रेंगत रहतिस। ए वो। हाँ। मैं अतका बड़े गलती करे हंव, त मैं कामा जाहूं तरहूं वो? कोन हा? मैं हा। अभी भी तोला मौका हवे एक। कइसे बा? ये समाज बइठे हवे। हाँ। समधी महाराज घर में आय हवे। हाँ। समधी महाराज से जा क्षमा मांग। सही बा? हव। समधी महाराज। समधी। पाँव परत हों। खुशी रहो, खुश रहो, खुश रहो। मोला माफ करहू समधी महाराज। मैं ह का माफ करे हंव, ऊपर वाले माफ कर दिस तोला। माफ करहू छोटे समधी महाराज। ए सुनत हस? कइसे कोंदा हो का भाई? खुश रहो, खुश रहो। हाँ। ए डोकरी। का डोकरा? समधी महाराज इही पार हवय। हाँ। बहू ल बता, तोर बाबूजी आगे बेटी अइसे कहिके। हाँ। अउ नाती ल धर के देख, ओला देखही नाती ला। सही बात हे वो। है नहीं? ए संतोषी, अउ नाती टूरा कहाँ हे बा? पार सुता दे हे दाई। सुता दे हस बेटी? हाँ। तोर बाबू मन आहे बेटी, जा पाँव पर ले। पाँव परत हँव बाबू। हाँ, खुशी रहा बेटी, खुशी रहा। पाँव परत हँव। मोर समधी ल देखा हुआ। सुत गे। ए डोकरा। ओए। Hello, hello, hello. नाती के तबियत डाउन हे थोड़ा। नाती सो गे हे वो। अच्छा, सो गे हे ना? हाँ। सोए रख दे। समधी महाराज घर में आगे हवे। हमर गांव बस्ती के ला जा निमंत्रण दे के आ छट्ठी के, अउ मस्त छट्ठी मनाबो आज। हाँ डोकरा, ले जावत हँव मैं। ए फुंदन दीदी वा, आज हमर घर छट्ठी हे दीदी, आहू आए। आबे नहीं वा? हैं? आबे वा? देख भाई, आए बर आबे, फेर मुनगा बरी झन भुलाबे ना वा। कांदा खोइला अउ मुनगा लाबे। कांदा खोइला अउ मुनगा ला सेवरिया खाए से ना दाई, ओखर कनिहा म ताकत आथे वो। मोर बहू बर धर के लाहू दाई, तहाँ खाहू। ले आहू दाई छट्ठी में। ए डोकरा। ओए। गाँव का ला बला डरे हँव वो। बला डरे हस? बला डरे हँव। ए लेड़गू, सफ्फा कोई निमन छट्ठी खाए ला आए हवे, अउ समधी महाराजन आए हवे, जा चाय नाश्ता पूरा इमन ला बांट। हव। डोकरा, ए डोकरा। ओए। अब खवई पियई चलत तेन चलतेच हे। हव। थोकन सोहर मंगल घलो गा लेतेन कथों। बिल्कुल, वो तो जरूरी हे। अई त वो टूरी मन कहाँ हे डोकरा? सफ्फा कोई न जागे हवे। हेलो, अई, हेलो। मनेश्री। प्रथम चरण। गणराज सोहर बहिनी गावत हो, बहिनी बिघन गणराज सोहर बहिनी गावत हो। प्रथम चरण गणराज सोहरि पद गावत हूँ। ललना बिघन हरन गणराज सोहरि पद गावत हूँ। बहिनी बिघन हरन गणराज सोहरि पद गावत हूँ। प्रथम चरण गणराज सोहर पद गावत हो, बहिनी बिघन हरन गणराज सोहर पद गावत हो। ललना बिघन हरन गणराज सोहर पद गावत हो। हो ललना बिघन हरन गणराज सोहर पद गावत हव हो, सोहर पद गावत हव हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल सोहर पद गावत हो। काखर बेटा राजा राम, काखर भाई लक्ष्मण हो, बहिनी काखर भरत भुवाल सोहरि पद गावत हो। ललना काखर भरत भुवाल सोहरि पद गावत हो। हो ललना काखर भरत भुवाल सोहर पद गावत हव हो, सोहर पद गावत हव हो।